गोविंद हरे गोपाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। दयाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। जय जय प्रभु दीन दयाल हरे। जय जय गुरु दीन दयाल हरे। जय जय गुरु दीन दयाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। गोविंद हरे गोपाल हरे, जय जय प्रभु दीन दयाल हरे। थोड़ा ध्यान लगाय गुरुवर दौड़े दौड़े आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। थोड़ा ध्यान लगाय गुरुवर दौड़े दौड़े आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। थोड़ा ध्यान लगाय खेतेश्वर घोड़ा लेके आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। थोड़ा ध्यान लगाय खेतेश्वर घोड़ा लेके आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। है राम रमैया वो, है कृष्ण कन्हैया वो, वो ही तो ईस है। अरे ओ। हे राम रमैया वो, हे कृष्ण कन्हैया वो, वो ही तो ईश है। अरे ओ, प्रेम से पुकार, प्रेम से पुकार, तेरे पाप वो मिटाएंगे। प्रेम से पुकार। प्रेम से पुकार, वो पाप मिटाएंगे। प्रेम से पुकार। थोड़ा ध्यान लगाय गुरुवर दौड़े दौड़े आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। थोड़ा ध्यान लगाय गुरुवर दौड़े दौड़े आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। गुरुवर के चरणों में झुकती सकल सृष्टि, झुके भगवान हर हो। गुरुवर के चरणा में झुकती सारी सृष्टि, झुके भगवान है। अरे ओ मन की अखियां खोल, मन की अखियां खोल, तेरे पाप मिट जाएंगे। मन की अखियां खोल। मन की अखियां खोल, तेरे पाप मिट जाएंगे। मन की अखियां खोल। थोड़ा ध्यान लगाय खेतेश्वर घोड़ा लेके आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। थोड़ा ध्यान लगाय खेतेश्वर घोड़ा लेके आएंगे, थोड़ा ध्यान लगाय। बोलो उमापति महादेव की। द्वारिकाधीश की, कृष्ण कन्हैया लाल की, गौ माता की, जगदम्बे मात की, भारत माता की। वंदे वंदे सत्य सनातन धर्म की, श्री ब्रह्मा जी भगवान की, सावित्री मात की, गायत्री मात की, अजमल घर अवतार की, श्री खेतेश्वर भगवान की, श्री आत्मानंद जी महाराज की, सुखदेव जी महाराज की। बावसी तुलसाराम जी ने प्रणाम, धनाराम जी ने वंदन। भाई, पहला बात हररू करणू, पहला सही पूछूं जण देखो, मूं एकदम, ए भाई, एक बार चुप रो। मूं एकदम आम परिवार हूं आयोड़ो, अन आज अठे तक पहुंची उणरो श्रेय पहला तो भाई महादेव, माँ गायत्री, गुरु महाराज, पसे जावे पूरो आम आदमी। भाई वे जको खुली कहणी, एक लुका छुपो तो है नी। भाई हमें यो है कि आम आदमी ठेठ माऊं जुड़ियोड़ो तो, अन आम आदमी हूं मूं जुड़ियोड़ो ना, मैं सही पूछो जणे घेरों में रहणा मने खुद ने पसंद नी है, पण करूं कांई, हमें मारी थोड़ी मजबूरी है। इणने हारू कोई कठा रो ही आयो वे, भले देखो 36 कौम रो कोई वे आयोड़ो वे, न कोई देखो भीड़ा भाड़े में थोड़ो कनी धक्को दुंबो कांई होयो रो वे, तो ओ व्यक्तिगत मूं खेद प्रकट करूं हूं। भाई देखो, मने थोड़ो अलग लागे आ चीज। भाई मारो खुद रो मने घणी होवे, पण हमें इण हारू ए देता जण मैं कह्यो मत करो थे, मैं कहो, पण उंवारी मजबूरी उलाई हिनोन, ए पुलिस वाला हिनोन होयो रो तीनों चारों री। पण हमें करे कांई? भाई थोरे भाव रे धके देखो कोई बंधन है ही नी। ट्रेन में, हूरत में, मूं जावतो तो नहीं, पासो आवतो। तो वो सीआई होतो कांई बे तीन तारा लागोड़ा, वो डरियो, मने के महाराज जी थे फटाफट मों जाओ के, क्यों उण जाणियो भाई कोई अड़बड़ न किणी परी लागे तो मारे नौकरी जाए परी। मने के मारे नौकरी रो सवाल है ने, यूं अड़बड़े ने उन्नी धक्का लागा रा दो तीन। वो के थे फटाफट मों जाओ। पल्ला ही दो तीन जणे कह्यो, उणने कह्यो के साहब ये, वो के है कांई ओ डेरो? उण कहे ये भाव है और उनको हम डंडों से भी नहीं रोक सकते हैं। जो बात ही सही है। देखो, भाव रे माथे कोई बंधन नी, कोई मोको अमीर गरीब जाति पाति कुछ नी, उठे सिर्फ भाव ही देखीजे। तो इण हारू थे जित्ता ही आयोड़ा हो भाई, भीड़ा भाड़ो है न कोई एड़ो पग ही सींती जिया होई, कांई होया होई, तो भाई रे थे यूं अलग मत लगाड़जो के भाई मोने उठे ग्यां धक्को लागो। भाई रे आ व्यक्तिगत मूं, बीजो तो मूं कांई कहूं भाई, आया तो मारे हारू होता नी। यूं बाकी भाई रे देखो, एक थे जावजो मती, मने खुद ने दुख होया, हमें आधा बारे उबा, पण मूं करूं कांई, हमें अठे जगह दो फ्लोर बिणता वे, तो आ जणो तो मूं इने कहूं, ओए मार बिणावे रो। पण हमें इतनी तो टाइम है नी, बीजो मार पाटिया बेवाण ने हंगो नी, पाइज बेवाणू, पण आ जगह तो भाई इतनी ज रही, बदे है नी। यूं। अन बाकी अठे हेंगो के मोटी आई जगह है अठे। आई जन। तो भाई बढ़िया प्रेम हूं हेंग आया, पण भाई रे एक तो भोजन बिनो कोई जावजो मती, अन एकदम थोड़ा थोड़ा जावजो तो कांई व्यवस्था ही बणियोड़ी रहे, तो इयोरी जिमावण में सगवड़ अन थोरी पण मोकूं हेंग व्यवस्थित आवे। अन एक हेंग प्रसाद लेन जावजो, अहीं जावजो मती। भले अठे टाइम पूरी होगी तो आप नी रोड माथे देवा, पण प्रसाद देन जाऊं मूं। अन थे जावजो कोई मती। हमें मूं करूं बात हारू। बाकी जणो तो मैं हमें आज मैं गाड़ी में कह्यो, मैं तारीखों हमें दीनी जको दीनी री, हमें देखो भाई मने पासो जावणो मारवाड़, क्यों कि विशेष रूप हूं ठेठ हूं देखो भाई कोई कांई काम आवतो, कोई कीकर आवतो, कोई कहतो मारे यो, मारे यो, मारे। हमें भाई सही पूछो जण देखो मने खुद ने लाग रियो, मैं घणा दिन होया रा, लई उठे मिनख बाट जोए, अन कुल मिलान मूं देखो दूजे री पीड़ा होण मारे आ उंरी दुआ है हेंग। इण हारू हमें मने उन हंभाळणा बहुत जरूरी होय रा। भाई हंभाळी तो महादेव, पण भाई देखो निमित्त अपन बिणनो पड़ी। हमें घणा दिन होया रा, अन बिस में मारी ओ बबाळ हालतो तो जण मारी थोड़ो मैं उन के मैं रुको मार, मारी कोई पूजा रो बरोबर सगवड़ है नी। तो हमें मोकूं एक बार अस्थायी रूप हूं अपोरे उठे होयो रो न हमें जान, भाई रे, हमें कोई रीह बळजो मती, माफी राखजो। अने तारीखों दी है तो मने पूरी करनी पड़ी। अने बाकी आळों ने भाई रे, मूं कठी जाऊं नी, एक बार महीने भरी उन हंभाळन आऊं मने नेसो वेरो। क्यों उठूं फोन आवे, कोई लई भरोसे रियोड़ा, ठेठ दो-दो तीन-तीन महीनों बैठा। अने आम आदमी देखो भाई, मने ठेठ हूं बा देखो, और हाथी ज मिलणो अने रहणो पसंद है। जण एक बार तो मने पासो उठे जावणो पड़ी, घणा दिन होया रा। और अठे मूंकूं हेंग रेडी है, थे प्रेम हूं रह रिया हो, हर चीज हूं रेडी है। अन मने तो कोई बीजो, मूं तो जाणो गाम में जाऊं, बीजा लागे ही कोन। भाई थे तो मूंकूं चलो समाज है, उण पछी 36 कौम है, मारे तो भाई हेंग समाज है, भाई देखो वो है नी चीज। पण थे तो राजस्थानी कोन, मूंकूं तमिल में, अरे तमिल कठे होती रैली? हैदराबाद। ले उठे ही मने तो वही बीजा को लागता, मैं कहे, "अपोरा ही जाओ रे, मैं प्रसाद दूं।" है, मने कहे, "बा, कठे मुंडे लगाड़ो, कुण है, काई है, थे के भगदड़ मचा।" मैं कहे, "काई को मचे, थे मैं को गम खाओ।" उठे ही मैं तो, मने तो वही बीजा को लागता, जक थे तो घर आओ। तो बीजो तो कोई है ही नी। अन आ मारो निजी अनुभव है, जके आदमी रे दिमाग रो दायरो विस्तृत होयो रो, दृष्टि में क्षमता आई री, उनने पूरो विश्व ही परिवार है। थे तो एक गाम माथे अन जाति माथे अटक्योड़ा। वसुधैव कुटुंबकम आ भारत री भावना होती। अन आ मूं पहला पढ़तो जण कठी मैं हुणियो तो वसुधैव कुटुंबकम, मैं कहा ऐसा श्लोक झूठा है, विश्व परिवार कीकर वे। हमें आ मने अनुभव री हो री, हमें ले मने कोई बीजो लागे ही नी। कोई बीजो लागतो आपने हेंग अपराईजे, बीजो कोण है? तो हेंगूं मोटो तो भाई देखो मानव धर्म सर्वश्रेष्ठ है, बाकी तो सब पीछे होने। तो मूं तो भाई रे देखो महादेव आ ईज प्रार्थना करूं के हे महादेव, इतो मूं ऊंसो मती उठावजे के थूं हेलो करे ने मूं हुणूं नी, अन इतो नीसो मती गिरावजे के मूं हेलो करूं थूं हुणे नी। तो भाई देखो, मूं थोने कूं ठीक है, हर समाज में देखो आप आप जाति रो वे, मूं कूं ऋण वे माथे थोड़ो बहुत समाज हारू करणो सहीजे। पण पसे लास्ट में तो देखो मानव मात्र लिए करणो सहीजे, मूं जाणूं। जेड़ी मारो भाई मने अनुभव होयो जेड़ो कूं। अन हमें मूं अपोर बातों माथे पसे आऊं, पहला थोड़ा बे चार टॉपिक है मूं क्लियर करूं। एक भाई रे देखो बोला रो, मूं एक बात हुणतो आयो, रैली में गयो, हिंदू राष्ट्र, वैदिक हिंदू राष्ट्र घोषित करो, करो, करो। मूं ही पक्ष में हूं, कोई विपक्ष में नी हूं। पण मैं ओने कह्यो, ओ घोषित करण उपली मैं शुरुआत ही ओटो ज करी थी। तो मैं कहा, पहला मिनकों ने वैदिक हिंदू री पहली परिभाषा तो हजमाओ, पहला ओरे में वो भाव तो भरो। हमें हिंदू राष्ट्र बणी, गाय ने राष्ट्रीय माता, हमें कहे, ए भाई देखो बोला रो के गाय ने राष्ट्रीय माता रो दर्जो दो, तो ले कागदों में देणे हूं भलो थोड़ी ज होई। गाय ने अब रोडों माथे भाई खोल कुण रिया है? तो आपे ईज खोल रिया हो नी, कोई पाकिस्तान वाला थोड़ी खोल रिया है। तो पहला उणनी कीमत आपे तो हजमो, जणो काम आवी नी। ए भाई देखो बोला रो एक तो। ए भाई एक यूं करो, कार्यकर्ता जाओ, थोड़ी तपती है, यूं एक बार टाबरों ने हेंगों ने पाणी पाओ नी वे तो। थे मों बड़ो ने बे चार जणा पाणी पाओ यूं। ए आवे पाणी, थे बोलो मत, पाणी आवे, हेंग लेन आवे। तो पहली बात, उड़ो माहौल तो बणाड़ो नी। हर आम इंसान रे मन में मूं कूं गाय रे प्रति कम कम श्रद्धा तो जागे न। अन श्रद्धा कित्ती है गाय रे प्रति, आ लंपी में ठा पड़ी री। आ हकीकत कह रियो हूं। 20% मिनुकों रे मों हिंदुत्व है, लारला भाई रे खोटी हो रिया, मने तो आ लागे। गाय दावे जो मूं कूं बुरी दशा में होती, मिनख पहाड़ कर जावता, कोई लेणा देणा ही नी। कोई कहतो के ले इने ऊभी करावतो के आ मन ही लंपी हो जाई। ए भाई, ए बोला राखो, चुपचाप लो न बोलो क्यों? तो ए कहे भाई वैदिक हिंदू राष्ट्र घोषित करो, मूं ई पक्ष में हूं, पण मूं तो कहूं विश्व गुरु बणी नी भाई, पूरे विश्व रो गुरु बणी पसे वो राष्ट्र उण लिए कोई मायनो ही नी है नी। थे अजे ही मैं को संकीर्णता में जियो, मोटा मोटा साधु उण दिन कह रिया था वैदिक हिंदू राष्ट्र घोषित करो, मूं ई पक्ष में हूं। पण विश्व गुरु आ तो घणो मोटो है नी। हिंदू राष्ट्र घोषित होई तो भारत भारत में होई, विश्व गुरु तो पूरे विश्व रे माथे बणी, अन आ तो बणी, देख लीजो थे भले नी बण्या तो। पण ओ कदे बणी, कम कम अपोरा ही भाव तो उणु पहला बणना सहीजे नी उड़ा। अपोर मोई आध्यात्म काई उणु जोड़ो जण काम आवी। हमें यो है थोर लेवल हूं बारे बात करने हूं देखो कोई मतलब नी। बीच में एक जणे कह्यो कि भाई ओ बाबो कोरो सत्यानाश, सत्यानाश ईज कहे, इणु धके काई बोलतो ही नी। तो मैं कह इणु धके मिनख ऊ भाषा हजमण ढूके तो मूं बोल ही नी लाऊं मुंडे माथे, बीजा हारू कर दूं बोलो। थे उण लायक बणो रा, पात्रता लाओ री, मूं वेदों री भाषा बोलणो हारू हूं बोलो। पण मार मूं को मूं तो लो, थे को श्लोक हारू कर दूं, थाने हजम में नी आवे, माथे कर जाए तो मतलब काई बोलने में। पहली तो अजे छोटी छोटी बातों में अपने उठणो, बैठणो, खाणो, पीणो, सामान्य एक सभ्यता ही नी आ री है, तो पसे वेद अन पुराण ने तो हजमण ने हारू तो घणी कैपेसिटी, योग्यता सहीजे बा। आई बोल अन पसे टाइम पास तो करावणी है नी। इण हारू मारो भाव हदी और है कि पहली जको आम मुद्दा है नी, सामान्य घर हूं हारू है। भाई पहला आदमी हुदरी, उणु पसी परिवार हुदरी, उणु पसी गलियाड़ा हुदरी, गाम हुदरी, समाज हुदरी, पसे जिला, देश, जिला, राज्य, देश रो तो पसे मोड़ो घणो नंबर आवे नी। तो हेंगू पहली शुरुआत तो खुद हूं करो न, अन खुद हूं करनी है जणे ए आम मुद्दा मूं कूं कोई समाज रो वो भले कोई जरूरी नी है। जके रे घर है, माँ बाप है, इज्जत है, कोई समाज रो वो हेंगो री एड़ी रेड़ी इज्जत है, हेंगो री समाज है, हेंगो री मूं कूं उठनो बैठनो मिनकों में वे, कोई जिनावरों में थोड़ी ज वे, कोई समाज रो सौतन। हर आदमी रे आपो आपरी समाज है, आपो आपरी इज्जत है। तो उण माथे हेंग बातों लागू हो री जो मूं कह रियो न कि भाई बच्चियों ने मर्यादा में राखो, ए इयो करो, गौसर सोड़ो, ओ सोड़ो, कन्याओं ने बेसो मती, दोष हेंगो ने उत्तो रो उत्तो लाग रियो, कोई एक जाति ने विशेष नी लाग रियो। तो थे आ मती लेजो के भाई ओ बाबो बोले तो परोहितों हारू जे। और सती वर्ण रे माथे पूरो लागू हो री है बातों। जको घर लेन बैठो, उंरे माथे तो हेंगों रे माथे लागू वे। अन मारे दाई मौको फ्री है तो हमें आपे हरी हरी जे काई है। तो बीजो तो मूं काई कहूं। तो इण हारू भाई रे, देखो, बोलण में मैं तो काई कमी राखी नी, घणी बोलियो मूं तो। अन केणी कहे, भाई बा ने हमें चुपचाप माळा फेरणी चाहिए। मैं कहूं, मूं तो माळा ही फेरी जणो तो दुखी ज होयो ने हेंग। नी जणो तो आपे बोला बोला बैठा था, कोई बात ही नी होती। तो भाई मने लागी नी के हम थोर मो खासो सुधार आयो रो, तो किन्नी केवण नो काम कोन, मूं मौन पकड़ ले हूं बिनो कहे ही। अन सत्तो भगवान बोलण ने दियो मुंडो, तो मौन काई काम पकड़ूं? उनो यूज करनो न, और जरूरत महसूस होई उन्ने दिन किन्ने ही केवण नो काम कोन, मूं ऑटोमेटिक पकड़ देऊं। पण उणु पहला थे थोड़ा लेण माथे तो आओ न, मूं कहूं घणो फर्क पड़ियो एक साल में। मूं देखो राम सुखदास जी मोटा साधु होता, एड़ा साधु तो बिरला मूं कहूं महापुरुष ही ज वे। उन्होंने केणी कह्यो के बापजी थोरे गळे में कैंसर है, थे मशीनों नोक दो कने इतना दोरा होन क्यों बोल रिया हो? जण वो बापजी काई कह्यो के 1000 आदमी मारे प्रवचन में आवे, उण मोय मूं बोलूं जक दो जणा ही परो फॉलो करे नी, तो मारे बोलियोड़ो सक्सेस। सिर्फ दो जणा परा खुद रो जीवन ने सुधारी नी, तो मारे ओ बोलियोड़ो, हेंग तो मने ठा मानना ही नी है। भई हेंग तो कोई हालत में नी मानना है। उणमें दो तीन जणा ही लेण माथे परा आवी, तो ही अपोरे तो खर्चो लगाड़ियोड़ो पूरो आयो मूं कूं, बळतो होई। अन आ तो पक्की मने विश्वास है, हकीकत में मूं तो गर्व रे हाथे कह सकूं के मारे पाए कोई गादी, मठ, महंत, गादी या इत्तो तो मूं एक गर्व रे हाथे कह सकूं बा कि जित्तो मने मिनकों में, मिनकों रो प्रेम मिलियो नी, ओ नी मिले बा, बाकी तो हैंग मिल जाए मूं कूं। पया तो काई है, पया तो मूं कूं कोई ऊंधा काम करनी ज घणी भेळा करे रा, उणु काई मोटी बात है। अन मोटा मोटा महंत मठाधीश मूं कूं कणी दायणे आवे न कोई बैठो है न गुरुजी जावे तो गादी तो हेंगो नी मिले, उणु में कोई मोटी, एकला बैठा हाव। अन इत्तो मिनकों रो प्रेम भळे अपोरे काई सहीजे भळे, रोवणो गादी रो काई करनो भळे। अपोरे तो यूं ज रेडियो में फ्री फंड खुला। काई? तो भाई रे देखो, इन्ने बारे में तो कहवण ने मारे लिए कोई हकीकत थे जाणो कोई बा ऊंसा साड़े, मारी एक आदत है भाई, मूं कनी डपोल बनानी ऊंसा साड़ना ने एड़ी अपोरे कोई घणी थी कोन। पण भाई रे सती वरण रो थोरे हाथे हाथे, चलो थोरो है जको तो है ही। इन्ने अलावा आ काट करो थारी मारी है अपोर ओटे राजस्थान री सीमा माती दे, उणु धके आते ही बा आ तो इत्ता प्रेम रह रिया बारे मन तो, उन्ने विष्णु समाज के। देखो ठा नी वे झूठ तो बोलनो नी। तो इत्ता हैंग प्रेम रह रिया है राते तिरुपति थे जणो सती वरण नी होता। हैं? सती वरण बा कोई एड़ी जात नी बाकी नी। कितना बजे गया? 2-2:30 बजे गया है। ओई मैं कह्यो, मैं कहा, थे जाओ परा न, मूं काई दर्शन करने गयो तो दर्शन तो बढ़िया ही जोया, पण मैं आयो जब थोड़ा भीना रां जण थोड़ो मारी काई माथो दुखणो आयो रो, गळो भी बैठो रो। जण उन मैं कह्यो, प्रसाद तो तोई दी, पण बा मूं गर्व रे हाथे कह सकूं के ऊ जो मारे मतलब यूं भेळा पड़ियोड़ा की करवे, उण तरीके प्रेम अन मूं जाणू ही नी। अन एक तो प्रॉपर तिरुपति रो तो काई कटी फोटो भाळिया कटी वीडिया अन उठे फोटो देख्यो ने भमतो भमतो आयो माऊ मिलण ने। जण मैं पूछ्यो, "ओ कोण है?" जण ऊ के, "मूं तो थारो फोटो भाळिया ने।" अरे मैं तो विचार में पड़ियो, मैं को कटूं आयो काई ठा। ओटे रो लोकल। तो लो बोलो, मने तो वही बीजो को लागतो, मैं को वही अपोरो ही जे, बीजो तो कोई है ही नी। तो भाई रे थोनी मूं कूं, इयो ही थारो प्रेम बणियोड़ो रे, अन बारे बैठा हो बढ़िया मिलण हालजो, एक दूजे रे हुक दुख में काम आवजो। आई ज इंसानियत है, नी जणो तो हमें मिनकों रे मो तो हास पूछो नी। डिग्रियों तो लिए री मोटे मोटे कॉलेजों री, केवण ने महामानव बणिया रा, पण किन्नी एक्सीडेंट वे अन गुडू वीडिया बणा निकले बा मरगी इंसानियत, शर्म आवणी चाहिए मिनकों ने। वीडिया बणान वायरल करन जावे, पण यो नी के उन्हें पाणी पा दो या कोई अपोर पाए गाड़ी है तो हॉस्पिटल ही ले जाऊं। काले अपोरी इतनी टाइम लागी, कोई ठा नी पड़े मिनट रो कणो काई वे। तो मूं तो भाई रे इतो ही हजमूं, दया धर्म का मूल है, तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण। इण हारू भाई रे दया हूं बड़न कोई चीज है ही नी। इण हारू थे सक्षम हो, भगवान थोने 4 रुपया दिया, तो भाई रे जेड़ तक है हाथ में लावा लोरा, दिन उगे काई ठा काई वे, किणी नी देखियो। इण हारू भाई रे कोई थाको बिलको, कोई मूं कूं गरीब री कन्याओं परणाओ, किणी मूकूं गायों ने गौशाला में सुपात्र ने दान दो। कोई एड़ो थाको बिलको वे या थोरे भाइयों में मूकूं वे तो इण हाथ दो, पण इयों नी के काले थे थोड़ा दिनों गिणा दो के मैं थारे इयों करियो तो इयों करियो, जणो तो हमा भाई रे पाप होई। अन इण हाथ दो न ठा ई नी पड़े, या कोई भाई रे या गरीब रे छोकरो होशियार वे तो फीस भरी री, एड़ा काम करो, जब थोड़ा आडो ही आई अन धन डबल होई। अन नी जणो भाई रे कोई खोटा गलत काम में, हॉस्पिटल में, कोर्ट में जो पया जाई, आ पक्की है। धन री देखो तीन गति होई। पहली तो हेंगों बढ़िया गति तो है दान, दूजी है भोग, तीजी है नाश। या तो दान करो या खुद रे हारू गाड़ियों लाओ, भोग मतलब खुद उपयोग करो, ने काई गाड़ा घोड़ा बंगला ने माळिया ने काई रा काई ठाओ, अन काई नी करियो तो नष्ट तो पक्को ही होणो ही है। एक फूल, गुलाब रो फूल खिले, उण हेंगूं बढ़िया उपयोग तो है के सुबह सुबह उण तोड़ परो न किणी भगवान रे चरणों में साड़ियो रो, उण बतो तो काई है ही नी। दूजो उपयोग है के बोंदोड़ा में कोई मूकूं लाया रान किणी गळे में हार पहरायोड़ो। अन तीजो, उणी म्याद होई 2-3 दिन वो आपे ऑटोमेटिक किलमी जाई उण माथे। तो हागे धन री आ गति वे। तो भाई रे बारे देसावरों में बैठा हो, वे तो थों बढ़िया करो किणी, बढ़िया नी वे, तो भाई रे भलाई में भाग नी तो बुराई में तो राखजो ही मती, करियोड़ा कर्म तो भोगणा ही पड़ी। कोई आडो नी आवे। अन इणमो थे कटी गोता खाईजो ही मती, मूको आ घणा जणा आवे पूछण ने। एक जणो तो काई रो काई मने कहे, मैं एड़ो काई करियो ने मैं एड़ा दुखी हो नी हो नी हो, जण मैं थोड़ी देर तो मैं जण लाई दुखी है तो आप चुपचाप हुणतो रियो मुई। पसे मैं उणने कह्यो, मैं काले ज गांव में जान थारी पेट मारे पूछ्योड़ी मने ठा है। मैं जणो तो देसावर मूं बापड़ों रा गरीबों रा पेट बाळ रात रो बंडल कर करन दौड़िया था, रात रो करोड़पति बणिया था, हमें भोगो। तो भाई रे थोने री आवे के राजी वो। हूँ तो ठेठ तक कहतो आयो हूँ। अन इणे उपरांत थे 10 जणा री बाळन जाओ परा तो भाई रे पधारजो भली हमी। अटू मूकूं कोई गरीब री हाय ले अन बंडल मार रातों रात ताळा दे दुकानों रे अन दौड़िया रात रो देसावर तो भाई रे थोरो नाश होई, कोई महादेव ही नी रोक सके। सही बात है भाई रे, देखो रिये बळो भली राजी वो। क्यों के अटे रो आम आदमी कोई है, लई मजूर है, गरीब है, थे उधारी लाया रा, उणने विश्वास में परो ले, अन ऊ तो लई भरोसे पसे थे बीजोड़ो हेंगो मारवाड़ियों रे आडी देरावला। आ भळे गलती तो एक करी, अन भरोसो हेंगो मातो उठी, अन एड़ा 10, 15, 20 परा कांड होया नी, तो हेंग एकता परिकार न थोरे मुश्किल हो जावला रहणो। हकीकत में मने तो कास में दियो जो दिख रियो है। इण हारू भाई रे कोई एकादे रे मूको एड़ो करणो हुवे तो उठे गाम में जान करन। अटे क्यों करो मट बीजोड़ो ने क्यों मरा रिया हो? आई बीजों री पेट खराब हो री है। तो भाई रे थोर जके हाथा जोड़ी है, एड़ा काम मत करो, किणी गरीब री हाय लागी तो थे भली मूको मारे एक संपर्क में होतो एड़ो, एक नी 10। जो बारू इयो कारण बंडल मारन, वो 5 बर तक उणे ऐस करियो। करोड़पति बणियोड़ो रियो, झूठ तो वे नी। कई फॉर्च्यूनर गाड़ियों लान पसे थे मोनो नी, बाउने गाड़ा, घर, प्लॉट, खेतर तक बेचना पड़िया गिरवी रख रखन। हमें एड़ी हालत होई री है, 10,000 कोई उधार देवण ने तैयार नी है, बोलो। आ हेंग उनी हाय काम करी। तो इण हारू भाई रे, किनी हाय लईजो मती भाई रे, देखो, आटे रे मो थोड़ो नमक तो हाल ही, थोड़ो घणो तो हमें कळियुग है ने व्यापार हारू करणो पड़े, मूको पेट हारू थोड़ो घणो तो करणो पड़े। पण हाव एड़ो काम करजो मती, अपोर नेकी हूँ बढ़िया धंधो करजो। अन एक भाई रे नौकरी जिताई छोकरा रियोड़ा है हेठ रे, तो भाई रे उणो दिल जीतणो हीको, बंडल मारजो मती, नी जणो पसे पेट एड़ी ज रेला। हाँ, काम बा एड़ो करणो के थोर नौकरी हूँ गयो पसी हेठ लारे याद करणो सहीजे के वास्तव में छोकरो होतो। हेठ लारे रोवे घणा दिन के हकीकत में छोकरो होतो। अनी एड़ो काम मत करजो, आजकल तो सीसीटीवी कांटा कटी लागोड़ा वे, कोई ठा नी वे, ध्यान राखजो छोकरो। हाथों हाथ बंडल मारियो नी, लारों गरिया नी। आ सोती आंख है, इणने नजर हूँ कोई नी बच सके। ध्यान राखजो। अने लागोड़ी एड़ी वे इता ता कांटा कटो ही हेठ बैठो बैठो कटी देखतो वेला। ध्यान राखजो छोकरो, नौकरी करो न जको देण हो जाई। अन भाई रे देखो, इत्ती बो भाड़ो भरन आया हो, ठेठ आवणो कितो किरायो लागे, कितो रिस्क लेन आया, थोर माइतरों ने पूछो, हाँ, और ऊंसो रे। थे अटे आओ नी, जण घरूं गाड़ी में बो जणो, उ पासा अटे उतरो नी, आ पीड़ा तो सिर्फ माँ बाप हजम सके, बीजो मूं कह सकूं, थे हुण सको, अपे अनुभव नी कर सको। आ तो पीड़ा माँ बापों ने जान पूछो, ओन ठा है। तो भाई रे इत्ती रिस्क लेन आओ, तो अटे पण 4 रुपया कमावजो, अन ओन ले जान दईजो, जको ओरो काळजो ठरी। अन नी जण अटे आ, अन मुको कटे रोता फिरिया रात रो ठेको माथे, अन दुतोड़ा रोता बैठा रिया तो कोई मतलब नी है बा। देखो खुली बात है, भले रिये बळो के राजी वो। अन आज एक घटना मैं देखी आंख्यों, सौगन मारो मातो नी सोयो हरम, हकीकत कूं। देखो, मूं कोई विवादित विषय छेड़नो नी चाहूं, अन आपों ने कोई डर है नी। मूं रस्ते में आवतो, नाम मूं लूं नी किन्नो ही, गोम रो नाम किन्नो ही कूं नी। एक बैर आडी बळी कोई लोकल होती कटे री, उण कह्यो, मन कहे थो राजस्थानी, मारे हाथे विवाह करनो धोखो करियो। हकीकत में थे जाणो झूठ बोले। मूं आवतो आवतो तो इत्तो खुश होतो, उण यो कहतो ही मारो मातो नीचो होयो, हर मूं मैं धरती मांगे दे मों पड़ूं रो, आंखों में पाणी आवे, मूं काई जवाब दूं ने। हकीकत कह रियो बा, हंसण नी बात नी है, मोटी शर्म आवणी सहीजे एड़ो ग्या बीतोड़न। अन एक भाई रे रिये बळो या राजी वो, थोरे घरे लक्ष्मी हरकी लुगाई है, अन बारे माता मारिया न कटे एड़ा एड़ा विवाह करिया तो थोरो हात पीढ़ी रो सत्यानाश होई थोरो, भले रिये बळो या राजी वो। आ तो हकीकत है, आ हकीकत, थे जाणो झूठ बोलो। आ तो मने तो एड़ी शर्म आई खुद रे माथे, मैं को काई हो रियो, बारे ऊभी ऊभी रो री है। अन मन के थोरो राजस्थानी, मारे हाथे एड़ो काम करियो, विवाह करन किता बर के पड़ोट अन मन छोड़ी री। भाई रे देखो, मारे किन्नो ही पक्षपात नी है, मूं सही रे भेळो हूं, भले लाड साहब बोनी, भले मारो हगो बाप हो तो ही गलत करी तो मूं इत्ती बा कहूं नी तो महादेव मेहरबानी दीनी है, सही ने सही अन गलत ने गलत। अपों एड़ो भेदभाव नी वे के अपो रो एन बात ढकोन नहीं। भाई रे देखो, एड़ा काम करजो मती। अन भाई रे थोरे थोड़ो जीवन ने यो संयम राखो, अन थोरा माँ बाप खिपते कोशिश थोरो हकरी थोरे, अन आपो आपरे भाई रे देखो, हर समाज रो है, आपो आपरे मर्यादा रे मो विवाह करजो, होरा वो, कोई जात रो वो। हाँ, पर अई निभणो है नी। क्यों कि हर जाति रा हो गोत्र ने छोड़न आपो आपरे वे तो देखो ओरा रीति रिवाज, उड़ा मिनख, अन बूढ़िये जेड़ा जके एरिया में रिवाज है नी, मिनख देखन ईज बनाया है। तो हर रीति रिवाज उण एरिया में सही है। आ पहला मूं ही जाणतो मैं गलत है, पण देखो जेड़ा मिनख भाव हर चीज उण एरिया में उड़ा रीति रिवाज सही है। अपोरे टीका टिप्पणी नी करणी, थोरा रीति रिवाज थे हलाओ अन उरा रीति रिवाज वो हलावे। आप आपरा रीति रिवाज हलाओ, किने माथे टीका टिप्पणी क्यों करणी? तो भाई रे इण चीज रो विशेष ध्यान राखजो, बारे बैठा हो अन मोकू कोई सवनो छोकरो संगत रे मोय जिंदगी बर्बाद करो। अन एक भाई रे आज ही मैं देखियो, रैली रे मोय मैं आ रिया था, युवा है, यारो भाव है, क्रांति है, उत्साह है, मूं खुद खुश हूँ के छोकरों ने पछे दिखे काई नी। मने आपने हकीकत में यो देखो जणे गर्व है खुद रे माथे। पण भाई रे देखो, थोरे तो काई टाइम जीवन री कीमत है के नी है, पण सही पूछे जणे इयों ने पूछो, मूं गाड़ी में बैठोड़ो, मारो जीव अधर रे के यूं हाले छोकरा मोटरसाइकिलों लेन। तो भाई देखो, अपे तो फ्री। अन थोरे लारे बैरो है, माँ है, बाप है, कदास काई परो वे, तो लारे किता रोई थाने ठा है। घरे लुगाई है, टाबर है, कुण वन मोटा करी? तो भाई रे देखो, मोटरसाइकिल गाड़ियों हलाड़ो, पण हलाड़ते टाइम यो होचजो के मारे लारे परिवार है, पसे हलाड़जो, हाव से तो यो कटे जावणो पड़े, यो थे ओवरटेक कर कर मोटरसाइकिलों यो धक्के काढो, कदास मूं तो कूं काई नी वे टाळे गुरु महाराज, पण थोड़ोक परो काई वे तो किने जवाब देणो पसे? भाई रे देखो, आ तो काम नी आवे। हाँ, थोरो जोश है तो जय बोलो थे, मूं को छोकरा भूल रिया है खुद ने। मूं आप कोई आ बात नी है कि थोरे, मूं कोई भाव री अवहेलना कर रियो, बात वो नी है। बात देखो सुरक्षा री भाई चिंता हुवे भाई रे, देखो झूठ तो कहीजे नी। यूं तो थोड़ा मोटरसाइकिल, गाड़ी, व्हीकल थोड़ा धीमे धीमे नी है, 10 मिनट लेट पहुंचो, बीजो होन काई होय। अन बाकी हर आदमी ने खुद रे मों इतो आत्मविश्वास है के माऊं टक्कर थोड़ी ज वे, भाई मारे एड़ो थोड़ी ज वे, पण वे जणे ए ऊ होय तो ही ज वे। यूं घणो काई। अन एक मोटरसाइकिल हालता हालता सेल्फी लेणी ने भाई रे देखो, ठीक पड़ी, थोड़ो खुद रो ध्यान राखो। अन थोरी तो थोरे जीवन री कीमत है के नी है, थे मारे लिए अनमोल हो, मूं को एक एक रो जीवन। इण हारू भाई रे ओ विशेष ध्यान राखजो, हमें हूँ धके हूँ। अन थोड़ो अनुशासन आवे तो बढ़िया रहे हो। देखो, अनुशासन बिनो आदमी अधूरो है, अनुशासन जकेरे जीवन में नी है, उणरो जीवन जीवन नी है, जानवर रो जीवन है। एक मिनख में अन जानवर में हो इतो ही फर्क वे बुद्धि रो, बाकी कोई फर्क नी वे। आहार, निंद्रा, भय और मैथुन है। पूरे सिर्फ एक चीज जिनावरों ने न आपों ने अलग कर री है, वो है बुद्धि, वो है खुद रो विवेक। बाकी नींद जिनावर ही ले, नींद थे ही लो। अन मूंकूं आहार, भोजन, हर जीव जके रो भोजन घा फू है तो वो खा रियो, थे रोटी खा रिया हो, जेड़ो जके रो आहार है, कोई भूखो नी रे दुनिया मूंकूं, कोई तरह री ऊर्जा ग्रहण करो, वो कर रियो। आहार, निंद्रा, भय, डर हर जीव ने लाग रियो। हाँ, कोई बिरलो महापुरुष एड़ो निर्भीक वे, बाकी कोई जिनावर ने थे प्रेम हूं सारो धके करन हेलो करजो, टपू नेड़ो आई, अन लकड़ी बतान हाकल करजो, मरियो ही नेड़ो नी आवे। तो भय तो उनमो ही है। मैथुन, भाई देखो, एक बे छोकरा, छह हात छोकरा, संतान थोरी है, संतान जानवरों री है। भली जेड़ी उंवारी भाई भगवान खोलियो दियो, उंवारी जीव जिनावर छोकरा उंवारी है। तो सिर्फ मिनख में अन जानवर में ओ इतो ही फर्क है कि थोर मो दया है, थोर मो विवेक है, थोर मो मूंकूं नर हूं नारायण सिर्फ मिनख ही बण सके, बाकी इत्ती छूट किन्नी नी दियोड़ी है, ध्यान राखजो। इण हारू भाई रे कोई एड़ो काम करन जाओ के थोरे ग्यों पसी कमूं कम गाम आलों रे तो आंखियों भीगे। इतो तो करो न, घणो नी वे तो। अन नी जणो भाई रे देखो, आया न गोदा गोदी करी, खुद रे घमंड में न ईगो में रिया, तो ग्यों पसी मिनख कई गिरे मिट्टी। एक वेश्या होती एक गांव में, जो उन्ने कोई गोडे पूछतो जान के ओ स्वर्ग में गयो के नरक में, वो बताड़ देती। तो एक महाराज कहो के थारे तो कोई लेणा देणा ही नी है, अन थू के काम तो एड़ा करे न थन ठा कीकर पड़े के। जण उण कहो के बापजी, मूं जको आदमी जावे ने उणे गली में जान ऊभी रहूं उण गाम में। गाम रा हैंग बकोण करे न रोए तो जणू गयो स्वर्ग में। गाम आला करे गिरे मिट्टी जणू गयो नरक में। जो बात ही सही। भाई बात ही सही है नी। तो भाई रे, मारे कहण नो अर्थ इतो ही जे, थाने कोई पद मिलियो वे, या मूंकूं पया मिलिया वे, या भले कोई श्रेष्ठ थोड़ो घणो काई मिलिया वे नी, तो एड़ो व्यवहार कमान जाओ के लारे मिनख याद करे। नी जणा तो देखो कोई मतलब नी है बा। अन हर आदमी ने जीवन में भगवान एक मौको दे, ध्यान राखजो, एक मौको हर मनुष्य मात्र ने दे। पण मौके रो उपयोग करे तो इणनो जीवन वेरो धन्य। परो गमाड़े अवसर तो गया 84। घणा जणा मार पाए आवे के बा पहला तो मारे के मतलब धूड़ में हाथ घालता तो ही होनो निकलतो, अन ऊंधो नोकता तो ही हमो होतो। ना मैं काई ठा काई करण लागो जको हमो करो तो ऊंधो वे। जण मैं उन हळे कयो एक दो, मैं कयो है, थे जदे थोरे एड़ो टाइम होतो नी, जदे थे मिनख ने मिनख नी गिणियो, थन धके मिनख ने मिनख निगे नी आयो, यो थे यो खुद री टणकाई में न ऐब में हालिया हो। किणुई व्यवहार कमायो नी, किन्नी 2 रुपया होता तो किन्नी मूंकूं सदुपयोग में लगाड़िया नी, अन ऊंधा ने पादरा न करिया, अन हमें कर्म भोगो, कोई नी बसा सके। आ अटल सत्य है, कर्म रो सिद्धांत अटल है, इन्ने हेंगो नी भोगणो पड़े। मूं थाने एक उदाहरण दूं। एक बार पितामह भीष्म कृष्ण भगवान ने पूछ्यो के भगवान, मैं एड़ो काई करियो जको आ मारी आज इन सरसैया माथे आ दशा हो रही है के इन बोणों रे मों बींदीजियोड़ो, मने मारा 100 जन्म याद है, 100 जन्म तक मैं एड़ो कोई कर्म नी करियो जकेरो मने एड़ो दंड भोगणो पड़े। जण कृष्ण भगवान हळे के हंसिया। उन्ने कहे, यूं कर भीष्म जी ने के 100 जन्म देख रा? के बिल्कुल देख रा, मैं एड़ो कोई गलत काम नी करियो। तो कहे, यूं कर ध्यान कर, 101वो जन्म देख। जण भीष्म जी 101वो जन्म देख अन फट खोली, आधो जन्म देखते खोली आंखें। भगवान के किकर होयो? जण भीष्म जी कान झेल लियो के अटल सत्य है। के किकर? जण भीष्म जी ने के थू ही हुणा, काई देख्यो? जण भीष्म जी कह्यो, 101 जन्म पहला मूं कोई राजा रो राजकुमार होतो। पहले फेरे पन्नीजन आयो, दूजे फेरे जावतो राजकुमारी ने घरे लावण ने, बीजे फेरे हाथे रथ ने घोड़ा ने हाथी ने, राजा रो राजकुमार होतो, जण कोई कमी तो होती नी, सेना ने सैनिक ने पूरी राजशाही ठाट हूं जा रिया था। बीच में नाग रस्तो काटियो। जण भीष्म जी रे गोडे होतो भालो, युवा होता, सड़तो खून होतो। भाई एड़ो मिनखों रे हमें वे तो काई वे, मूं तो इण चीज ने देखो मानूं नी। के भाई हाप रस्तो काटे जाऊं, अपसकुन हो यार। हमें बात रे बीच में घालूं, मिनख कोई के भाई मिनी आडी फिरने हुगन खोटा होवे। तो काई मिनी ने बापड़े ने बेवण नो अधिकार है ही कोन? तो काई बैठी ज रे आखो दिन, हालणी नी मिनी? मोटी पागल होया हो थे। हाल ही लई आई, भगवान थारे दे इन्नी जीव जनावर बणाया तो कांई को है ने म्हारे तो पहला अठे 100 डेली रे 100 आडी फिरती, हाँ, काम थोड़ी जावे रे। हाँ, इणने लारे कारण ओ होतो कि पहला मिनखों रे गोडे सवारी होती, घोड़े री सवारी होती, मूं कहूं ऊंट री न बळदों री न एड़ी गाड़ियों व्हीकल होता नी। जण बूढ़िये कांई करियो कि मिनी आडी फिरने घोड़े री एक आदत वे, थे देखजो, आ तो राखे जके ने ठा है। घोड़ो अचानक ऊभो न उणने धकूं एकदम जिनावर निकलियो तो यूं भिड़की रो, एकदम समकी रो। जणो बूढ़िये कांई कह्यो कि मिनी आडी फिरे जण थोड़ी देर जावणो नी भाई, जेड़े घोड़ो थोड़ी देर शांत हो जाए तो पसे जावणो। तो हमें तो थारे गाड़ियों है, हम गाड़ी तो भिड़के नी, तो बस क्यों खोटी वो रे भाई? कोई कोई तो एड़ा है गेला जको बारे ट्रेन सूकती हुए टिकट जातो करे। मोटे आ कोई बात है? और मन में खरखराटो हेंगूं खोटो, मूं कूं खरखराटो राखणो नी, बाकी कांई नी है। देखो, इण सृष्टि रे माथे जित्तो भगवान थोने जीवण रो अधिकार दियो नी, सब हर जीव मात्र रो उतो ही अधिकार है जित्तो थोरो अधिकार है। तो उई लई जीव जिनावर है, आपरी पेट भराई कर रिया है, हाल रिया है, तो पसे आडा फिरने उन कांई वे? म्हारे तो भाई हजम में आवे नी। हम आजकल तो मिनख एड़ा है कि लाल बत्ती हूं तो को बीए नी, अन मिनी आडी फिरी तो ऊभा रह जाई, अन लाल बत्ती हूं डरे कोनी कि एक्सीडेंट होई तो होई, मोड़ो वे हालो, अन मिनी परी आडी फिरी तो हरिओम। ओ है भारत। 21वीं सदी, 21वीं, कठे हालो, पाषाण युग तो है नी। तो हम मूं बात माथे आऊं। जणो भीष्म जी उण नाग ने भाले रे मों परो बळीट अन योद्धा होता, और टक्कर रो तो कोई शक्तिशाली योद्धा ही नी होतो। अन मूं कूं भीष्म जी जैड़ो तो कोई त्यागी महापुरुष कोई बिरलो ही भळे जन्म ले एड़ो तो। जणो भाले रे मों परो बळीट अन उण नाग ने एड़ो फेंकायो जको जान कांटों रे मों बींदीजियो कठी। जणो कृष्ण भगवान कांई कहे, हे भीष्म जी, वो सर्प ही इस जन्म में ये अर्जुन बना। अने बदलो ले रियो थारो, 101 जन्म तक ही बदलो छोड़ियो नी। तो भाई रे, मूं थाने कह रियो हूं, थे जणो में लाइट बंद है, कोई देखे कोई कोनी, ऊपर आलो तो हैंग देखे, ध्यान राखजो। तो कोई कर्म करो, उन्नू पहला भोगण नी आसंग वे तो करजो। इन्ने मो किन्नी कोई वरीयता नी है, किन्नी कोई छूट नी है। हाँ, प्रकृति दयालु है। मूं कूं इण भगवान हूं मोटो कोई दयावान इण सृष्टि माथे है ही नी, लेकिन दयावान से पहले न्यायप्रिय है, उसके साथ में कोई समझौता नहीं। मैं भली डेली आरती करूं, दिया करूं, माळा फेरूं, पण हाँ, एड़ो करूं तो उन्नो फळ मिली, पण मूं कोई गलत करूं नी तो मने उन्नो ही फळ मिली। इन्ने मो कठी छूट नी है कि ओ म्हारो भाविक है तो छूट है, नहीं, बिल्कुल नहीं। ईश्वर रो सिद्धांत में कोई छूट नी है, किन्नी प्रति ध्यान राखजो। तो भाई रे, कोई कर्म करते थके हात वार विचार करजो, भोगण नी कैपेसिटी वे तो करजो। अन आजकल तो हाथों हाथ बता रिया है, मूं कूं एडवांस हम 101 जन्म नी करो न भरो, कोई बिच में छूट किन्नी नी है। तो भाई रे, थोड़ो कोई कर्म होश विचारन करो। हमें आऊं मूं आपरे घरों वाली बातों माथे। भाई, ए तो बोल बोल न मैं कांई घाटो राख्यो हूं नी। अने अठे 10 बजियों री परमिशन है, न अपोरी कांई टेम हूं बंधियोड़ा आपी हों नी। साधु तो बंधन मुक्त हुए, बंधन तो साधु रहे नी। अने एक मैं चीज भळे देखी, जके रे गोडे माळा होई, उणरे गोडे सिस्टम नी, जके रे गोडे सिस्टम है, उणरे गोडे माळा नी। आ कारण है। क्यों के साधु तो बंधन मुक्त वे, वो कोई सिस्टम में बंधीजे ही नी। आ कारण वे बा। तो भळे आपों सिस्टम में बंधीजे नी, भळे कणी आन कह्यो के हालो हमें टाइम पूरी होगी, तो म्हारी एक आदत है, भळे ना दियो पछे तो मुंह ऊंधो करूं। इण करते ऊपर पहला ही कह दियो, कांई टाइम हुई? 7:30 ही જોઈએ, वा जणो तो कांई नी। तो भी देखो, एक साल भर में म्हारी जाण में तो कोई चीज बाकी राखी नी। मैं कर कित्ती रिया हो, ओ है थारे माथे भाई रे। देखो, मूं तो बोल बोल न म्हारी तो हम एड़ी नौबत आई है कि हम कांई कहूं थाने। भाई, ठंडा ही जाएगा हमको, घड़ी घड़ी को कोंद वाला छिलका म्हारे उतारना है नी। तो भाई रे देखो, कम कम वो थोड़ो घणो तो मानो। भाई, 20 बातों में एक बात तो मानो न। भाई, आपो आपरे जैड़ी लव री बात होवे, उड़ी एक जणो बात मानो। अन दूजी बात देखो बा, मनुष्य जन्म मिलण हेंगू मोटो इनो उपयोग है कि खुद का स्वभाव बदलो। उणु मोटो कोई साधन नी, उणु मोटी कोई साधना नी, उणु मोटी कोई माळा नी। आदत अपनी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। बाकी भजन यो रात हैंग राड़िया करने काई को है, ध्यान राखजो। यदि आदत नी बदली, स्वभाव में हुदर नी आयो, तो बा कोई मतलब नी। मूं कठी फिरो भली, मूं चार धाम करो रा, भली तीर्थ है जिता पूरा करो रा, अन भली भगवान रे बाथ घालो री, बा कोई मतलब नी। जड़ तक हबा में हुदार नी आयो, कोई मतलब नी। इण हारू भाई रे देखो, गलती मिनख हूं ज वे, एड़ो धरती रे माथे कोई नी है जके रे मों कमी नी है। हैंगों में कमी है। एक बार कोई दो बौद्ध भिक्षुक होता। ओटे तिब्बत होमा मठों रे मों ओ नियम है के बौद्ध भिक्षु ने स्त्री रे स्पर्श करणो कहे तो मठ हूं निष्कासित होणो। ओ इत्तो दंड मिले। लुगाई रे हाथ टच करियो रो, हीदो मठ हूं निष्कासित। अन ओ नियम हूं कट्टरता हूं पालन करे, इण हाथे वो भिक्षुक समझौतो नी करिया करे। मैं तो मन ठा नी, मैं तो पहला री बात कहूं। पसे एक दिन दोई कठी आश्रम हूं बारे घूमण ने गया, कोई कठी तीर्थाटन करने गया, कोई नदी रे किनारे बैठा बैठा दोई ध्यान लगा रिया था, जड़े 16-17 बरी एक कन्या उण नदी रे मों पड़ी री। ऊ रोती रोती जावा करे, मरूं रे, बसाओ रे, बसाओ रे। जण दोयों रे आंख खुली, दोयों ही देखी। दोई आपस में ओमा होमा भाळी, भाई मर री है, पण आपों रो नियम एड़ो है, मरे तो मरे। मार आपे जो काढण ने गया, तो मठ हूं निष्कासित होवो न बौद्ध भिक्षु वाळो हैंग आपों रो तो हैंग पूरो होई। जण एक तो मातो धूणियो के भाई आपों रो काम नी है, हम जावे तो करम है ना। दूजोड़े हूं लाई रे मन में दया होती रही जियो कोनी। उण कह्यो के ए काई करे? ऊ के काई को करूं ना, मरे। के मरे तो मरे नहीं। ऊ कूदियो मों जको ने झेल परीन बारे काढी। बारे काढन पासो ध्यान में बैठो रो, दूजोड़े ने बोलणो छोड़ियो रो। थारो मुंडो कोण भाळे? थोन तो पापी है। मठ में हाल तई मूं गुरुजी ने कहूं के आ इने एड़ो काम करियो। हम लाई बीजोड़ो तो काई करे, मार दे, हम काई करे? हाँ, बीजो तो काई करे काई, घणी भलाई तो भारी पड़े। लाई बैठो भाळे, बोलो, बोलो। हमें 3 दिनों ऊ मठ पहुंचिया। 3 दिन में ऊ बीजोड़ो महाराज रे जको सेलो होतो न, उण बोलियो नी। महाराज रे धके जाते ही के, गुरुजी, इसने एक महापाप किया और उसका दंड ये है कि इसको मठ से निष्कासित किया जाए। जण महाराज लाई थोड़ा यां शांत होता। ऊ के बेटा काई करियो? के बापजी, इण 16-17-18 बरी एक युवती होती कोई बैर, उणने के बाथ में पकड़न बारे काढी। अन जण ओ तो आपों रे मठ रो नियम है के ओ तो एक दिन ही आपों रे मठ में राखण लायक है नी। जण महाराज पूरी बात हुणी। हुण परीन उणने कहे, पहला तो आपों रो नियम ओ है, आज मूं नियम चेंज कर रियो हूं कि इण तो इणने निष्कासित करूं, उणूं पहली थारी सजा हुण, इणने तो मूं बाद में करूं, उणूं पहली थारी हुण। इण तो उणने 5 मिनट सिर्फ पकड़ परीन छोड़ दी। थूं उणने 3 दिनों पकड़ियोड़ो ज बैठो न अजे ही पकड़न लेन आयो है। इण तो झेलन छोड़ी री हाथों हाथ, अन थूं माथे उकणन लेन आयो, मठ रे मों लेन आयो। बता, दोषी थूं है हलो को ऊ भाळे ऊबो ऊबो? तो पाप क्या है? पाप ओई ज है कि कोई चीज ने माथे पोटको बांधन लेन हालणो ओई ज पाप है, कुछ भी छुपाणो ही पाप है, बाकी पाप काई नी है। जेड़ो व्यवहार थोने थोरे प्रति हकरो लागे, ऊड़ो व्यवहार दूजे रे हाथे करो, ओई ज धर्म है बा, बाकी कुछ नहीं है। इणी ज धर्म के। बाकी थे जाणो के मूं कोई सभा में जाऊं न मिनख मने फलाण जी रा पधारो जा सा न पधारो सा यूं करे, तो थे ही मिनखों ने एड़ी इज्जत दो, तो मिनख थोनी करी। देखो, इज्जत ने देन लेणी है, एक तरफा ताली को बाजे नी। थे जाणो मैं तो मिनखों रे माथे यूं गौर का करो, अन मिनख मोने माळा पहराई तो हपनो ही मती राखजो। पहला वाली टेमों गे, हाँ, पहला मिनख जरूर दबतो। देखो, गरज होती हर आदमी ने घर हालतो नी, हीदे हूं, दोणो हूं, बाजरी हूं, वीवा हूं। हाँ, मूं कहूं भाई री भीड़ तो भाई ज भागे, अजे ही हाले नी। पण ऊ टेमों गे, हमें देखो, मिनख री जित्ती थे राखो तो थोरी राख ही नी, जण हरी हरी करो हमें। हम ऊ टेमों गे माथे खोर का करना न ऊ कोई को हुणे न किन्नी। हगे माँ बाप री नी हुणे तो बीजो कुण किन्नी हुणी? हाँ, प्रेम हूं हैंग वे, बाकी जबरदस्ती आली तो हपनो ही मत राखजो। अन मूं तो थोनी कहूं भाई रे, हैंगो नी बढ़िया लेन हालो, अन मूं डेली कहूं न अठी कह दूं। सनातन धर्म रो हैंगो मोटो कणी पतन करियो है, तो ऊ करियो है जातिगत भेदभाव। पूरी जड़ों खोखली हो री है, अजी हो री है। मैं बीच में उठ गया था, उठ केरला जको ईसाई, अरे सॉरी, कोई आदिवासी होता, 10-15 टाबर, मने थोड़ी प्रसाद देवणी शौक है। मैं गाड़ी ऊभी राखी ने हेलो करियो टाबरों ने। उणमें एक आई नी, 10 आया, एक ओटी ज ऊभी री। मैं दो तीन बार हेलो, पछे मैं पूछ्यो, क्यों नी आवे? भाषा ऊपर हाथ लावता लोकल, जण उण कह्यो के इण बीजो धर्म अपनायो, आ के मूं प्रसाद लूं नी। तो उणा दोषी कुण, आपी ज हों। उण इता आगा क्यों राख्या? क्यों इता आगा राख्या? और कोई अधिकार नी। तो भाई रे देखो, ए टेमो हमें गे थोड़ा मूं कूं देखो, हर आदमी ने आपरी जाति रे माथे गर्व है। मूं डेली कूं, आई कूं, हमें किणी जाति रे प्रति ओसा बोलणा, तुंकारा देणा, आ कर दीजो एकदम बंद हो रहा हो। नी जण भाई रे, आ तो कोई मतलब नी। थोने मार कोई ऊंची जाति रो वो, नीची जाति रो वो, थोने ऊंची जाति वालों ने कोई तुंकारो देन जाति रे माथे यूं गाळ बोले, थोने अकरो लागी? तो उन्नी उत्ती री उत्ती री आई। क्यों करनी ओसो बोलणो, क्यों करनी तुंकारो देणो? आ भाई रे थोड़ो मारी थाऊं निवेदन है, ओ चीज थोड़ी बंद कर दीजो, ठीक पड़ी। बीजो भाई मूं घणी थाने काई कहूं, बीजो हमें थोड़ा हमें आ जा, ए भाई भोजन हैंग लेन जावजो, की करे, हारू है भोजनशाला। ए तो बस मूं बीच में उठूं, नी जण थे हारू कर दो। तो हम होणो मूं, हैं? तो पसे तो मन बेरा पसे मूं छोड़न बेरो बोलूं, अधूरो हूं। ले भाई, काई नी, मूं को मार तो हाल ही मारे एड़ो ईगो है कोनी। मूं का, हैं? चलो, चलो, मूं जान आऊं रो। थे क्यों भाई, बीजो मूं तो देख, मारो एक नियम है, बोलियो पासो मूं घड़ी घड़ी बेरो हारू नी करूं, एक बार में ज बोलूं। पण भाई, थे कोई भूखा जाओ तो अपरे आ कोई एड़ी गरिमा न कोई ईगो है नी। तो इण हारू मूं एक बार नी वे तो भोजनशाला एक बार भाळ न आऊं रो, अन थे पसे हौळे हौळे भोजन हारू कर दो, नी वे तो बातों री री लारे खासी। काई करो? ना, ना, पसे आधा भूखा जाए, क्यों एकदम भोजनशाला हारू करी तो अड़बड़ी हेंगों ने मावे नी। अन मूं आ साऊं के आटूं देखो, पहली पंक्ति हूं लगा ठेठ जटे मारी मीट न पहुंच री, लारे रोड माथे ऊभो ओई इज्जत हूं भोजन लेन जावे, एक ही आटूं भूखो जावे नी। देखो, मारो घड़ी घड़ी थाऊं निवेदन है, कोई कोरो जावजो मती अहीं, अन थे इत्ती बो आया हो, कोई काई टक्की करी आयो, देखो कोई मजूरी है, कोई हेठ है, कोई रोडपति है, कोई करोड़पति है, तो भाई रे भोजन हैंग लेन जाओ, जो मूं थने चार पांच बार कह रो, अन भले कह दूं मूं बेरो, अन नी वे तो मूं एक बार सोको हंभाळ न आऊं रो, अन भोजनशाला धीरे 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 आधा आधा यूं जित्ती बेवण नी जगह वे उती उती हौळे हौळे हारू करो तो ठीक पड़ी। अन एक भाई रे बिनो प्रसाद कोई जावजो मती, अन एक थोड़े देर 2 घंटा मारा हारू थे दोरा होई जो, बीजो तो मूं काई कहूं थाने। हाँ? गम खान। हाँ? नेरा, नेरा। अन एक होणो, हम पासो तो काई टा बोली जी, माऊ नी बोली जी, मूं 10 मिनट में नियत पूरो करूं रो, फटाफट। तो काई है, एक भाई रे टाबर नेना नेना, थे भले चेन्नई रो या मद्रास हागी जाओ तो। भाई मने यार तो ठा नी, देखो थे हंस मन तो, हूँ तो देसी रियोड़ो हूँ, कोई एड़ो कोई हाई फाई आदमी हूँ नी। तो टाबरों ने अटे भले थे कोई हाई फाई स्कूलों में हो पढ़ाड़ो, पण 10 दिन तक गांव में लावला, ठीक पड़ी। अन अटे थे मोटा मोटा माळिया ठा रिया हो, मूं डेली कूं हागे री हागे बात, कोई नई तो है नी। पण भाई रे टाइम धके आवण वाली टाइम घणी खराब आ रही है। एक गांव में घर हाकरो बणावजो हो रहा हो, नी जणो कोरोना रे मो थोने ठाव है नी, तो 200-200 बर बंद पड़िया घरों रा ताळा खोलिया, मिनख अन रिपेयरिंग कराया घर। अन उठे परेशानी हुई हकरी। कणो काई वे देखो, कोई ठा नी पड़े मिनट री, एक व्यवस्थित गांव में घर ठान राखजो। एक भाई रे कोई जाति रो वो भले, थोड़ो विवाह या एड़ा कोई फंक्शन घणा कोई अटे घणा बारे मत करो, दिखावो कम करो, हो रहा हो, गांव में करो ठीक पड़ी। नी ए लोकल है नी, इयो नी इयो लाग रियो है कि राजस्थानी मोने लूटन ले जा रही है, हकीकत है। थोरे लिए प्रॉब्लम वेला, मारे तो काई है नी भाई। मारे तो कोई हमा मूं अटे आयो तो मूं को थे यो व्यवस्था करी लई, प्रेम हैंग करियो, अन थोरा हैंगो रही भाव होता, मूं ही प्रेम हूँ जायो हूँ। मारे तो कोई देखो लाख लाख रुपयों रे अटे बोलियो बोलाणी है नी। जब मूं थोने डपोल बनान ऊंसा साड़न के बड़े सो पावे ने एड़ा अपोरे करावणा है नी, नी तो मैं करिया नी धके कराऊं। पण मूं आ साऊं के देखो थोड़ो यो कपड़ों में रहो तो ठीक पड़ी। कमाओ तो 5 अन बताड़ो 25। लोन लेन माथे करन क्यों नोम काढणो है? होमलो इयों करे तो मारे इणो डबल करणो। अरे होमले रे तो दुकान हाले, थारे की हाले? अन दूजो देखो, हर घर गोम रे हूँ सोनो है नी के इण घर री कित्ती कैपेसिटी है। कैपेसिटी हूँ बारे खर्चो करियो तो हमा एक तो थे उधार लोन लान करो, अन एक गोम रा बारे जाता काई कही, थने ठा है के किन्ने मारन लेन आयो है। हो, आ कही हकीकत में, पसे वो लेणो 15-15 बर तक नी उतरे, एड़ो काम क्यों करो? अब किन्नी कैपेसिटी है वो कर रियो, उणने हुडाहुड थे क्यों बेरे में पड़ो रे? वो तो कर रियो तो उणने तो रामजी राजी हैंग रड़ी है। नॉर्मल आदमी उणने होड करण जाए तो कठे काम आई। तो अपोरे देखो, जित्ता ही विवाह में थे ए खर्चा हाई फाई कर रिया हो, तो भाई रे कन्यादान, महादान, इणु मोटो कोई दान नी। कन्या रा हाथ पीळा करन मेलो न आपरे घरे वे जेड़ो 11 21 मुंह को हीक देन कन्या ने मेलो, कोई मैणी नी। मैणी तो हमा ऊ है के जको 40-40 लाख में कन्या ने बेच रिया है। कलंक है, मूं तो कहूं समाज रे माथे, कोई जात रो वो भले। हाँ, बीजो तो काई कहूं, भले रिये बाळी तो 5% बळी उड़ाई जाए, बळे हमें काई होई। हाँ, तो हमें बळे हम एणु धके तो काई बळ न हमें काई रिये बाळी मार तो यूं ही हमें काई घर ही जातो होयो तो हमें पछे काई है, रोड माथे आया पछे तो कहणो डर रे। भाई, हमें तो केड़ो डर है, हमें काढ अन कठूं काढी, कोई धरती माथूं तो बारे कोई देश निकाळो तो देखो न। अन एक ए जकोई लेटर जारी करिया है, मारे तरफ हूँ थाने खूब खूब साधुवाद। अन आ यूट्यूब चैनल केड़ो ऊ भाळो थे लेटर जारी करिया, उण मने कितो फायदो होयो, भाळो मावी नी मिनख। थाने बहुत बहुत साधुवाद मोको। मारी तरफ हूँ थाने खूब खूब साधुवाद। अन मोको भले एड़ो ही नाम रोशन करजो। आई मोको क्यों खुदरा लेटर पैड जीरो कर रिया हो? हैं? थाने मारे तरफ हूँ खूब धन्यवाद। अन उण मोई आ मूं भले कह दूं, उहाँ मूं निवेदन करूं, क्यों मिनकों नजरों में जीरो हो रिया हो? थे करणिया स्यार जणा ई जो, लारे भाळो कोई कोन थारे लारे, माहूं तो आम पब्लिक जुड़ियोड़ी है। अन जको लेटर जारी करिया नी, उन को थे नी वे तो गिणती कराओ री, थारा आम आदमी ने हैंग मार पाए बैठा है। जारी करन स्यार जणा करो कईं। तो भाई रे, अपन तो कोई द्वेष नी, मूं तो कहूं थाने भगवान थाने सद्बुद्धि दे बढ़िया, अन मूं हमके आऊं जणी भले तैयार राखजो एडवांस में दो-तीन लिखन राखजो, काई ठा उतावळ में 10 दिन पहला करजो, ओ तो उतावळ में होयो जको हो सके मिनकों ठा नी पड़ी होवे। भाई इणमो इयो है, देखो मूं बात बताणो के जके मने बोलाड़ियो, नेतो दियो, ऊ बढ़िया किता किलोमीटर मारे गाड़ियों लेन, फूल लेन, माळा लेन हम आया। करणिये पूरो दिल खोलन खर्चो करियो, आवणिया पूरा भाव आया। तो इणमो इयो है के थे मने नेतो दियो हजमो, कोई बात होई री न पसे थे मने ना दो के भाई मारे नी आणो, थे मने नेतो ही नी दियो, थे ना केड़ो दे रिया हो? भाई मने थे नेतो ही नी दे रिया हो तो थे ना देवणो अधिकार की करे? थारी बुद्धि मने लागे चेक कराओ, टेस्ट कराओ, कटी कटी नस में गड़बड़ तो नी आई है कटी। हाँ, सही है आ। तो मने कोई किणो ही द्वेष नी है। देखो, अपने अपरो काम करनो है। इन छोटी मूं एक बात हुणाऊं, पसे उठ जाऊं, भोजनशाला से करूं। एक आदमी होतो, बाप बेटो जावता न उण पाए एक घोड़ो होतो। घोड़ो तो नी होतो, मूं तो उणनो नाम कहूं नी, पण थे हजमो रा, घोड़े रो दूजो रूप काई वे? बीजो घोड़ो, मूं घोड़ो कहूं, मूं यूं के कर कहूं, साधु एड़ो। उ लेन जा रिया था ने गाम ग्या न का गाम वाळा के केड़ा पागल है बाळ के। सतो गुडे साधन घोड़ो न पाळा बे। जण उण बेटे कह्यो के पिताजी थे मत सड़ो राखे, के अई ए मिनख यूं के। जण उई काई मिनकों री थोड़ी हो अई हल्ली परवाह करतो जब काई नी के उ सड़ियो रो। जड़ेन एक भोजनशाला में देखो व्यवस्था, ए भाई बाळ जो हावड़ो। जणो एक धके बीजो गाम आयो, का गाम वाळा सोमटे बैठा बातों करे के जो जो के इणी बुद्धि भ्रष्ट हुई, छोकरो तो बापड़ो पाळो बे, ओ बूढ़ो हारो के उणने मत सड़ियो बाळ के। जण उण बूढ़े लई बाप कह्यो के उण छोकरे ने के थू आवरो के मिनख यूं बातों करे, मूं नीसो उतरूं रो। जण उण छोकरे कह्यो ठीक है। उ बाप नीसो उतरियो रो, उण छोकरो सड़ियो रो। तीजो गाम आयो, का उण गाम वाळा कहे, जो जो इणी बुद्धि भ्रष्ट हुई, बापड़ो डोकरो बूढ़ो हारो नीसो बे, ओ बिराजियो माथे। जण हम ऊ के छोकरो के, यूं करो पिताजी थे ही आओ राखे, दो ही सड़ो राखे, मिनख यूं ऊंधी ऊंधी बातों करे, मतलब नी, दो ही सड़िया रा। सो तो पांचो गांव आयो, गांव वाळा के जो दोयों री बुद्धि भ्रष्ट हुई बापड़े, दोई जानवर के कईं दया ही नहीं आवे, दोई माछड़िया। जणा मैं ऊ के मोटे करणो कीकर रियो? इयों करो तो ई मिनख इयों करी, इयों करो तो इयों करी, हमें करणो कीकर? जणा इयों ही कयो, दोयों ही कयो, आपों ने हकरो कीकर लागे, ज्यों करो। आ दुनिया तो रोती मरी और दो मुंडों री दुनिया है। आ तो जठीने बायरो बाजे उठी री बात करी। तो हमें इयों है कि आपों रे मूं थे प्रेम हूं आया, मूं प्रेम हूं आया, आपों रे घर री बातों करो, बाले दुनिया काई करे, आपों ने कोई मतलब नहीं। काई मतलब आपों रे? अन बातों तो करी, मिनख काई न काई तो करी। अन सरसाई किन्नी होई, कोई पतंग कोई ऊंची उड़ती होई न ठेठ, उणने मिनख काटण ने लागी, बीजो जमीन माथे कोई को काटे न उणने कुण काटी? तो घणा किणने लारे लागे, थोने ठा है, कोई मजबूत हुवे न उणने लारे लागे। बीजू घणा ले, हमें उणने मूं कूं, मूं तो राजनीतिक बात नहीं करूं, पण इणने लारे अपर मूं कूं यार किता हैंग पूरो गठबंधन करन लारे पड़िया, एक ही जे, अकेला सब पर भारी नहीं है, वे न। तो ओई हो रियो बा, मूं काई करूं? मूं तो कहूं ईश्वर मने सद्बुद्धि दे, अन मूं तो देखो नी तो किन्नी होड़ में हूं, नी किन्नी कंपटीशन में हूं, आपे ऊपर बढ़िया काम कर रिया हूं। अन दूजो भाई रे देखो, हमें थोरे में आ हलचल आई, इतनी क्रांति आई, भावी है, तो हमें मतलब अपर काई न काई करणो, इणनो काई न काई रीजन निकलणो, नी जाणे भेळा होन जय बा बोलन शोभा यात्रा निकालन बिखर गया, देखो कोई मतलब नी। मूं कूं इणनो काई न काई फायदो मिलणो, मूं कूं मानव मात्र ने इणनो फायदो मिलणो तो है कोई बात, नी जणो तो मतलब नी। अने विवेकानंद जी कह्यो तो, मारे पाए 10 श्रद्धावान लोग हुवे तो मूं देश बदल दूं, अने अपों रे पाए तो कित्ता है। चलो, विवेकानंद जी जितनी तो कैपेसिटी अपों में है नी, पण आप कुछ नी, बहुत कुछ कर सको, हकीकत है। थे पूरे तन मन भाव जुड़ियाड़ा रहो, तो मूं कूं देखो, पहला हूं तो मूं कूं नी, बीजो मारे तो हमें मोटो तो महादेव है भाई, देखो करणियो ऊ है, मूं ओ तो अभिमान करूं नी। आज ही मने थोड़ो झटको लागोड़ो एणारू मूं इयों मुंडे मूंपणो तो लाऊं नी, पण करणियो तो मोटो तो देखो ऊ महादेव है। पण घणी इयों मन में इच्छा तो घणी है, घणा काम है, देखो मूं अपन मतलब करन गुरु महाराज कराई महादेव तो करणा है। अन बाकी भाई रे देखो आपों ने जेड़ो मारे आ है नी के हम भाई इत्ता मिनख होई तो ही आपों बोलीजी। भाव आई लाख होई तो ही अपों रो हबाव एड़ो ज रहणो है, एक आदमी होई तो ही उड़ो ज रहणो है। मूं कूं दुख में भूलूं नी, सुख में फूलूं नी। बस आ महादेव हूं प्रार्थना करूं के ओ सिद्धांत राखजे अपों रो तो। बीजो तो भाई मूं घणा तो काई कहूं, बात आ है। तो भाई रे थोने कूं बढ़िया प्रेम हूं आवजो, अन जित्ता ही अठे आया हो, तो कणी तो भाई रे मारी हम थे इतनी बा मारा हारू पग सीता न आया, तो मूं जाणूं हम आज तो आप घणा हो, चलो इतो तो मूं कूं भाई रात बधती वे तो मूं टाइम बधाड़ूं रो, टाइम तो उतो ही रहणो, बधे है नी। तो उठे मारवाड़ आयोजन जरूर है, एक बार हूं जठे ही हूं भाई, देखो कोई हम इयां आया कोई पक्को तो कोई इयां तो रेवत मार तो एक बार तो बैठो ही जूं, उठी जूं रेवत, तो उठे भाई रे एक बार कोई जाति रो भले, देखो मारे ऊ काई है नी, तो एक बार उठे जरूर थे आवजो, मूं तो नेतो देन जाऊं, उठे आवजो रेवत। तो मूं कूं थे यूं कहो के मैं मद्रास थोरे उण रैली में आया था, तो मने ही खुशी होई भाई, इता लाई उठे दूरा होया तो हमें मारे पाए आया तो आज बिना पसीने रे मो हैंग। अन किन्ने पड़ी है रे, लाख रुपया दे नी तो ही कोई यूं पग को सीता आवे आज री तारीख में। आ तो मने ठा है, सिर्फ प्रेम वे उणने लारे मिनख आवे, बीजो मूं कूं किन्ने पड़ी है रे, हैंगों री धंधा है, दुकानो है, किन पाई टाइम नी। आज लाख रुपयो देणो होरो, पण टाइम देणो हैंगूं दोरो है। का गलत है? अन मने तो है नु सही पूछो जणियो गर्व है हाथे कह रियो हूँ, जठी रस्ते रे मो कोई हर जाति रा पूछो। एक जगह रा तो मैं लिस्ट मंगाई हूँ, 30 जणा होता और मो सिर्फ दो जणा पुरोहित होता। बीजे रे मो सती वरण रा छोकरा इत्ता खुश होया, थे जाणो झूठ नी बोले, मने यो लागो जाणो मारे भेळा पड़ियोड़ा वे न ठेठूं नैना थके, मतलब इत्तो छोकरो में प्रेम, अन मूं ने ओळखूं ही नी। अन मैं पास जाति पूछी जके रे मो चौधरी, देवासी, राजपूत, माली, घोसी, प्रजापत, मतलब कोई जाति रो एड़ो नी जके नी होता। 15 तो राजपूत होता, बीजो चौधरी, देवासी, मतलब हर जाति रा छोकरा ने इत्ता खुश होया। पस मारे थोड़ो लेट हो तो तई मूं बैठो। पस मैं उण छोकरा ने कह्यो, मैं टाइम बधती वे जणो मूं 2 घंटा बह जाऊं, पण पस और लिस्ट मंगाई हैंगो। मैं थे मने नोम अन गोम अन दो, मैं कणी याद करूं मूं। यूं। तो भाई देखो, अपोरे देखो, भाव है अन पयो आलो है तो मारे आली, कोई एड़ी बात नी है। भाव नी है मो, प्रेम नी है, अन भाई रे भले अरबपति है तो मारे कोई काम रो नी। देखो, मूं खुल्लो कह रियो हूँ। अन भाव है, पया है, तो काई नी, ज्यों थाने थारा भावी कह ज्यों, हम ओई ओ ले ओ, ओ आज इन खर्चो लगाड़ियो, माऊं प्रेम हूँ जुड़ियोड़ो ठेठ हूँ, 2-3 साल हूँ जुड़ियोड़ो जे, तो मारे धके तो भाई ओ ओम बणन रे रियो कोई, मने तो कोई टणकाई बताड़ी नी है कोई पया वाली। मारे धके एकदम सादो बणन रे रियो। तो एड़ा होय तो बिल्कुल मारे अटे जगह है। पण थे कोई भाई रे देखो, आपे एकदम साफ बात कह रियो हूँ। अन इयो ही माऊं तो कोई पयो वालो है तो ई गिणिया मिणिया जुड़ियोड़ा, इयो तो हैंग सक्षम है। पण ऊ पयो वाला ईगो वाला नी है। हाँ, है मारे पाए मौको, पण मने ठा नी है कि यो पाए पया है। अन एकदम इत्ता सादा बणन रह रिया है, जाणे कोई और गुड़े काई नी है, ज्यों बणन रह रिया है, बोलो। हाव इत्ता सीधा बणन रह रिया है। तो ऊ तो अलग है मुंकू। अन ऊ पसी ऊने कह रियो हूँ, जको भाई रे पयो रे दम माते हेंगो नी खरीद रिया, तो भाई रे मारे माते हुकम हलावणे गया तो नी हाले। होस लीजो, मारे कोई थोरा हेटा राखजो पया, मारे कोई सहीजे नी। तो थे बीजी जगह यूं टणकाई हलावण जाओ जो भाई रे, अपर गम खावजो भाई रे। अपूं जुड़जो तो भाव जुड़जो, मूं घणी आदर करूं। अन इयो भाई थे इयो आपरी बताड़न गया जको तो भाई देखो काम नी आवेला। इयो बाकी आम आदमी भले करोड़पति वो, करोड़पति वो, भाई रे मार तो पहला वो है। नॉर्मल मिनख है, मने तो भाई रे उन मोई किन्नी उठ देखो अब गया, उठ कट गया था हैदराबाद, उठी केड़ो बढ़िया होयो। अने इयो RSS आलो इयो ही लाई बढ़िया टॉप तन मन किता हैंगन प्रेमू रैली काढी न जोरदार भैया बढ़िया करियो हैंग पूरो। ने कड़पा आला ही काले सत्ती वरण। हकीकत आ तो मूं कदी पोंतर ही नी सकूं। पूरा मार तो हैंग मिक्स ही सही था। अन पूरा आया रा हो सके कि आ गुरु महाराज देखो राम जी जो वनवास नी जावता नी तो भीलणी रा झूठा बोर नी खाईजता, केवटू नी मिलीजतो, वानर सेना नी बणती। अन इयो देखो जण बोंदरों ने तो पहला हजमता मिनख इयो जंगल में उन्होंने कुण राजमहल में आवण दे भाई? तो अपरी मुंको हो सके महादेव रे कोई एड़ो इज करावणो तो आ लीला इज करनी होती। अई बीजा इत्ता जुड़त नी, जित्ता हमें जुड़िया नी, इत्ता उठ मिंदर माते मन, क्यों? मारे मन में संकीर्णता नी होती, पण उन्हें यो लागत बे, ए महाराज तो भाई यो रा निजी व्यक्तिगत होई। जबकि महाराज किन्ना ही व्यक्तिगत नी वे, आ मूं भले कूं बा। साधु रे सिर्फ भाव सहीजे, जा तन पूछो साध की न पूछ लीजिए ज्ञान। मोल करो तलवार का न पड़ा रहने दो म्यान। तो साधु कदी गुण काई है, उन्हें ग्रहण करना भी जो जाते हूँ काई पासे काई करनो, विवाह तो करनो है नी। और विवाह करनो है तो जाति पूछनी, साधु रे तो कोई विवाह करनो है नी। कोई टाबर थोरो देणो न कोई लेणो। प्रेम है जटे मूं कहूँ घणी, मूं तो घणी जाऊँ दर्जी है। प्रेम हूँ बोलाड़ियो तो ज्यों थोरे पुरोहितों रा हूँ ज्यों ज्यों ओरी गयो बा, अन उई खूब नी करी। प्रेम हूँ सेवा करी, भोजन हेंगो नी, व्यवस्थित यो उबा माते रे नियो, तो मने तो अलग लागो ही नी। मने यो ज लागो कि तो मने, मैं तो मारी दृष्टि सही पूछो तो इतनी विस्तृत हुई री, बीच में यो तो भाई नी होतो, पण थोड़ो यो कटी कसरो होतो जको इन यात्रा हूँ हैंग निकलियो रो मारे दिमाग में तो। अंके रियो ही नी, हमें संकीर्णता नोम री तो मारे पाए कोई चीज ही नी। अन मूं तो कहूँ, हमें तो धीरे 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 थोरे राजस्थान रे नी, बीजा ही मन लागे, बीजा ही मने तो कोई बीजा लागे ही नी, तो मूं करूँ काई? अन एक बात है, प्रसाद यो दो ने हड़बड़ाटो होई ने कोई बीजा, अन मैं कर बीजो कोण है, अपोराई जाए, बीजो कोण है? तो बीजो मने तो, मैं तो कोई बीजो लागे ही नी। तो भाई रे कोई जाति रो वो तन मनु हैंग आवजो न, मूं हैंग घणी पूछूं, नाम ठाम गाऊं ज्यों पुरोहितों बात करूं, ज्यों थों ही घणी करूं, बीजो तो भाई मूं काई करूं? यो मारे वो कोई है नी, मूं तो हमा खुश होऊं, थे आओ तो हमा। अन इयो देखो जण राते उठे कड़पा में हो कहनी पड़ी। हर समाज रा जित्ता होता नी, उन हैंगो नी मन, मतलब जको और समाज रा प्रतिनिधि होता न, आज खैर यो ही अपे बोलाड़िया जे, यो ही बढ़िया ही करियो। तो मूं थोनी कहूं भाई रे, हैंगो नी लेन हालो, बढ़िया फूटरो लागे। घरों ने तो जिमावणा न काई है, कोई बीजा मेमोणा ने जिमावण ऊ शोभा वे। भाई कटी विवाह वे, थोरे घर में विवाह वे, तो थे मेमोणों ने यो कटड़ी बिसान माथे उबा रे न जिमाओ, घरा टाबरों ने जिमाड़ो। ते कोई बीजो आवे नी, कोई बीजो बाहरलो, कोई बीजी जाति रो, हमा ओने यो कणी को लो आओ, ओन जगह दो बा, ऊ मानता है, हमा को लो थे धके आओ। देखो, रोटी जीमण में नी, जीमण में अण दे जितो जीमण में नी है। काई? तो इण हारू भाई रे, दूजो ने इज्जत देणी हीको, बढ़िया दूजो रो आदर करनो हीको, बीजो ने मान सम्मान देणो हीको, थोनी मिली, अन भाई रे एक थोड़ो राष्ट्र प्रति प्रेम राखो। मैं आज हूं 12 महीना पहला उठे घोड़े रे माथे तिरंगे री काढ़ी थी रैली, जण म्हारी आलोचना हुई थी। हकरा हकरा मिनखों कह्या था कि भाई ए महाराज तो मंडगी कि आ चीज अपन शोभा दे नी, अपोरे एड़ो कदी होयोड़ो ही नी, फाबतो ही नी। जण मन ढंग ढंग रा मिनखों कह्या, मन के ओ तो थोरे के बारे गलत असर पड़े। मैं के कहनो कि भाई थे तिरंगो घोड़े रे माथे, देखो वीडियो आयो तो थे देखियो कि आ मिनख के बूढ़े बूढ़े ही कह रिया गलत है। मैं के देश रो तिरंगो उठाणे हूं गलत के, तो सो कहता मैं कोई पाकिस्तान रो झंडो तो उठायो नहीं हूं। भाई भारत रो झंडो तो अपरी शान है देश रो। तो भाई रे देखो, मूं तो एक चीज कह रियो हूं कि जदे राष्ट्र री बात आवे तो गांव, जिला, जाति, धर्म, पंथ, संप्रदाय कोई मायनो नी राखे, हेंगूं सर्वश्रेष्ठ राष्ट्र है। राष्ट्र री बात आवे जणे ए हेंग लारे छूटे भाई रे। तो हर आदमी रे मन में राष्ट्र प्रेम तो होणो ही चाहिए। मूं तो जाणूं भारत में आ ईज कमी हो तो जको राम मंदिर बनाणो तो घणो फर्क पड़ियो है। राम मंदिर पछी युवाओं में घणी राष्ट्रभक्ति चेतना आई है। बाकी अपोरे में जितनी राष्ट्रवाद री कमी है नी, उतनी हमा पाकिस्तान में देश प्रेम हलो ने अपोरे कम है लो बोलो। अपोरे में राष्ट्र प्रति तो प्रेम नी है। तो भाई रे थोड़ो तो देखो, देश रे हारू ही दिल में जगह होणी चाहिए मूं को। हैं? काई का? हाँ। अने हमें टॉपिक माथे आऊं मूं। भाई देखो, शुरू मूं ठेठ हूं कहतो आयो, हमें कहतो आऊं। हमें घड़ी घड़ी ओ बयान देन देखो, नी तो इतनी टाइम है नी, मूं टाइम खराब करनो चाहूं, इने बारे में घड़ी घड़ी काई काम सफाई दूं, हेंगों ने ठा ईज है। तो भाई, ए फूलड़का बीजा है, तो भाई देखो, इनमें मूं किन्ने कोई खिलाफत नी तो मैं करी, नी मूं धके करूं, नी किन्ने विरोधी मूं हूं, साफ कह दूं। देखो, परा पितर मूर्तियों जको ए एड़ा दुख देवणिया देवता है, तो मूं पुरोहितां रे ले रियो नी। परा पितर हो तो मैं हमके तप करियो हूं, लकड़ियों रा परा पितर होता पुरोहितों रे ले रियो नी। तो देखो, दुख देवणिया जिता देवता है, ओने मूं हेंगो नी लूं। माळाधारी जके समाज रा जका साधु है, मैं रात कह दियो न घड़ी घड़ी बात देखो, पछे टाइम खराब करने में मतलब नी। ज्यों पुरोहित है, तो आपो आपरे कुल रा देवता है, कुल री देवी है, जके गोत्र हेंगो रे गोत्र री अलग अलग कुल देवी है। तो मूं खुद माँ भवानी रो उपासक हूँ, मैं कद ना दियो के जगदम्बा या देवी रो कोई रूप हो, उनी पूजा मत करो। मैं तो कनी कह्यो नी। हनुमान जी री, महादेव जी री, गणेश जी री, सूर्य री, ब्रह्मा जी री, महादेव जी री, चलो मूं को थोरा कुल रा गुरु है, कुल री देवी है, सती है, गायों रे लारे जूझियोड़ो वे, और मूं खुद सम्मान कर रियो हूँ। देश रे हारू वीर गति ने प्राप्त होयोड़ा वे, तो कोई जाति रो लो बल मारे उन्ने प्रति आस्था है बिल्कुल। पासो कोई भाई एड़ा अन ए काई होयो मूर्तियों वाले मूं थाने बताड़ूं के पहला काई हर परिवार में प्रेम होतो। ओ हमें ज्यों खाटो नी खूटो। पहला हर परिवार प्रेम हूं रहतो तो परिवार रो एक सदस्य जावतो नी, जण उन्ने लारे होस कर कर चिंता कर कर उई मेंटल हो जावतो दूजो सदस्य। ज्यों हजमो एक उदाहरण दूं, एक लुगाई रे घर आलो गयो परो। तो पर उने पोंतरी, मूं तो जणू मरे जड़ नी पोंतरे। पर आखो दिन उन्नो होस कर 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 न वो जाती मेंटल। जण बडेरी है, अपरे बूढ़ी एक स्कीम काढ़ी। वो काई करियो कि हम गयो जको तो पासो आवणो है नी। जण वो काई करियो कि इनी मूर्ति बणा न बेवाड़ दो, जकाई उन लुगाई नी लागी भाई, ओ मारो धणी है, उन्ने फेरी दे, ने अगरबत्ती करी, उन्ने मतलब एक बंतल हो जाई। अन उन्ने यूं लागी कि भाई मारे घर आलो ही जे ना आप, मतलब 2 घंटा टाइम पास हो जाए, थोड़ो माइंड फ्री हो जाए। उन हारू मूर्तियों करी। अने हमें तो मूं मोटी बात तो कोनी, देखो धरती मोकण खोयो नी। अजे इन धरती रे माथे संत, साधु, सती, जती, सूरवीर, इन माथे तो आ धरती टिक्योड़ी जे। पण हमें हो मूं कोई एड़ी एक कोई घरोणे री मूं को सती वे तो ठा नी। हमें तो घर आलो जावे तो इंस्टाग्राम माथे बड़े काई कहूं थाने हमें मूं। हाँ, हरम आवे मनी कहते हमें तो काई कहूं मूं थाने। और यो है, एन हारू मूं इंस्टाग्राम रो ना दे रियो हूँ, बीजो मार तो काई करावणो है नी। कोई मतलब नी मूं कहूं। पहला कितना नियम कड़क होता, 12-12 महीना तक मुंडो नी बदारती, खूणो नी छोड़ती, काटो ओढ़नो किन्नी मूं कहूं, हिणगार करती नी काई ना। मैं तो थाने काई कहूं बा, मूं तो घणो काई को कोन क्यों, मारे ते घणी तो नारी शक्ति भाव वाली है, ऐ परी टूटी तो पसे बापर तो हैंग। हाँ, बीजो तो काई कहूं भाई रे, देखो खुलो कहूं, कटी ऐ रिये बळगी तो मार तो आओ, कह दिया पसे काई कहूं थाने। अन घणी घणी तो एड़ी है, उन घरूं मारे धुर विरोधी खिलाफ। अन लुगाई कह रोंड जिनिया कह, क्यों यूं कर रिया है? हकीकत कह रियो हूं बा। घरधणी मारे धुर विरोधी, लुगाई दाव जे भूंडी बोल रही, उन्हें कह, क्यों कह बा लई हावळ कर रिया है। तो उन्हें तो मजबूरी में आवणो पड़े कि रोटी सोमरा बिना ऊ दे, कोई बीजो कोई को दे। तो भाई रे देखो, मारे तो मूं कूं भाव तो थोरा तो है जको है ही, थों हला तो मूं कूं धन्यवाद तो मूं दूं इण नारी शक्ति ने, नी तो मूं योने पाए बेवाड़तो, नी योरी सियाई माथे पड़ण देतो, नी मूं योने हाथों प्रसाद देतो, नी कोई गाड़ियों में बेवाड़तो। इतनी आगी बैठी तो ही मूं कूं इयों रे भाव ने मूं कूं वंदन है। भाव तो इयों रो है, ओरिजिनल है, हकीकत है। कोई ई कोनी मिनख तो मूं काई कूं बा सही पूछे जणो 100 दिन राखो न एक दिन कणी भीड़ वे या कणी मूड खराब वे, अड़बड़ाट होवे, एक दिन होमा माथी भाळो जको हीदी गाळ पेराई एड़ी। तो मूड एक दिन नी राखणे हूँ खराब होयो रो, 100 दिन राख्योड़े रे माथे पाणी फेरे रो, तो थोरा भाव कठे? तो भाव है नी, तो दिखावटी है। तो भाई रे हकीकत में कोई साधु जुड़नो वे तो भाव जुड़ो जको थाने फायदो मिली। मैं बात रे बीच में बात घाली री। जणो अन हमें काई वे के बैरो हजमो घरआळो या छोकरो भाई कोई जावे, अपन ही ठा है, ए रिश्ता तो एड़ा है के पूरा यो संवेदनशील रिश्ता है भाई। आड़े ने तो कोई परो जावे तो उन्हें जिंदगी भर नी पोंतरीजे। पसे हपनो काई वे, देखो मूं आज थोड़ो हैंग क्लियर करूं, ए 2 मिनट बोला तो रहन भाई। हपनो काई वे, थे दिन रा जको चीज देखो, अधूरी रही इच्छा, ऊ चीज रात रो हपने में पासी आई, आई साइंस है, बाकी कुछ नहीं। हमें काई होई के बैरों रे कोई भाई जाए, टाबर जाए, धणी जाए, कोई जाए, पछे आखो दिन उन्ने बारे में होसी। ज्यों भाई भाई गयो परो, तो भाई मारे भाई एड़ो तो ने राखड़ी बांधतो ने यो भेळा, भाई देखो, स्वाभाविक है, आवियो तो याद। पर ऊ रात रो हुई, हुई न हपने रे में ऊ भाई आवी न दिन उगे उठते ही हैंग घरों ने भेळा करी। मैं तो हैंद रूप इण मोसर गोडे मारे हेरों ती ऊबो देख्यो न बेवाड़ो इणने। ए लो। हकीकत है, आईज हो रही है। ओ बेवाड़ियो। या आवणो वे अठे भेळो मद्रास। भाई अठे तो लहरा है, हम अपर तो अठे आंधियो बाजे। करे काई? आवणो वे भेळो। अन घरो धणी लाई के माईत बूढ़ा है जेड़ थू अठे रे, पसे थन ले जाऊं। जणो साड़ी भाव। ले हम काई करणो? या हकरा कपड़ा घरआळो नी लाई जणो घूमी। हकीकत आईज हो रही है, बाकी कुछ नहीं है। जितना ही देवताओं रा भाव आ रिया है किन्नी हरीर में, मारी गारंटी बा उन्हें मार पाए लेना, मूं कूं जको जवाब परो दे, तो मूं ही मानू रो। जवाब नी दे, तो बा फर्जी ढोंग है, मतलब ही नहीं है। घणी बार तो कोई देवी, एक देवी आई, एक भाव आया हो, करिया ने लुट्टी ने पिट्टी ने कई देव करिया ने वो आई, बिनी भीनमाळ आली खिमज माता। जण मैं उन्हें पूछी, मैं कहा, कोण है? कहा, जोर हूँ बोली, क्या मूं भीनमाळ खिमज माता हूँ यान। जण ओटे काई एक त्रिशूल साड़ियोड़ो है, देवी रे 51 फुट रो। तो वो मारे भावी को तो जुड़ियोड़ो साड़ियो जकेन। अन उई जुड़ियोड़ी होती, मतलब उई, ऊ जटे त्रिशूल साड़ियो नी, उण मतलब नगर में उई रहता। मने ठा नी हो भाई, ए उठी ज रे। जण मैं कहो, देवी भीनमाळ आली खिमज माता है, जण बता, मैं कहो, त्रिशूल किण साड़ियो? का उण फट उण आदमी रो नाम बताड़ियो रो, क्यों ऊ उन्ने धके घरे कणी कणी और मतलब उण आओ जाओ तो उण घरे बेता रुकता। पसे मैं कहो, त्रिशूल कितना फुट है? उन्ने जण मुंडे में गोळ दियो। मैं कहा, थू भीनमाळ आली खिमज माता है, तो बताड़ त्रिशूल री ऊंचाई कितनी, हम जवाब काई दे? तो मैं कहा, देवी जो थू होती वे, तो थार धके आटो पोर त्रिशूल साड़ियोड़ो थन ठा ई नहीं है कितना फुट है। सिया उतरी री थोड़ी जेजू। पसे मने के बापसी इयो काई करो, थे ही देवी रे जो उपासक हो। तो मैं कहा, थू बोले कोण है? तो इण हारू देखो खिमज माता मूं खुद मानूं, एड़ी बात नहीं, पण उन्नो भाव किन्ने नहीं पड़े, आ बिल्कुल डुप्लीकेट है। उन्नी मतलब भाव किन्ने नहीं आवे। जो किन्नी हरीर में देवता बढ़तो वे नी, तो उन्ने हरीर रो विस्फोट वेरो, हूतली बम कीकर फूटे ज्यों फूटे रो। मिनख रो हरीर देव शक्ति रे ताप ने सहन कर ही नहीं सके। कीकर झेली बताड़ो? बा, मूं तो इण चीज ने, मारो तो रिसर्च है पूरो इण बारे में। अन दूजो के जित्ता ही ए पैरण है, तो इणु देखो, मूं बताड़ूं थाने। मद्रास धंधो, हमें हर मौको वार त्योहार जान उठे रात जुगान रेवणो दे रहो। लारूं बरोबर अठे पहुंचिया कोनी, लारूं भोपे रो आयो फोन के तो मोन्यो ही नी। क्यों भाई, कांई होयो, कांई काम को मोन्यो नी? हकीकत हो रही है, जको घर भोपों रे सक्कर में है, थे हर गांव में नोट करो रो, उणने घर ने धोन धोळो करियो। आज उण बापसी रो, आज नाळेर सारणो, आज यो करणो, आज रोवण दिरावणी, मतलब उणो घर ऊंसो नी आवण दे, नी कठी कमावण जावण दे टाबरों ने। पूरा घर हैंग भेळा होई तो मोनूं रेवण। क्यों भाई? भाड़ो भरन घरे बोलावणा अन घरे पहुंचे ही कोनी धंधो माथे, के हेलो के मोन्यो ही कोनी। आ हकीकत हो रही है। एण हारू भाई रे, अन एक चीज मूं थाने भळे कहूं, कोई शारीरिक तकलीफ वे तो टाइम माथे हॉस्पिटल जाओ, ठीक पड़ी। इयों रे चक्कर में जिंदगी बर्बाद कर देओ। एक जणी रे कैंसर होयोड़ो जीभ रे माथे साळो, मैं राती बात कही थी। अन भोपे 2 बर तक, लाई कोई गरीब होता, 2 बर तक उणने मतलब यो भरोसे राख्या के इतनी फेरियों दो न, यो करो न, यो करो न, जीभ रे माथे कैंसर रो नॉर्मल साळो होतो। जो कदास उणरा करम हकरा होया होत अने हॉस्पिटल ले गया होत, कांई ठा बापड़ी बस जावत। भोपे बा उणने फेरी, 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 लास्ट में 2 बरां हूं हाथ झटकिया के मारे बस रो रोग नी। बरोबर साळो इतो फैलियो पछे उठे मारे उठे आया था। पर मने देख नी दुख होयो हकीकत में, मैं कहा बापड़ी कीकर होयो उणने, मैं 2 बर पछी उणने हाथ झटकिया तो उणरी जिंदगी खराब हुई। तो भाई रे कोई टाबरों ने थे कोई एड़ी गड़बड़ वे तो अठे थानों रे माथे मत फेरो लेन मूं कूं। या थोरी आस्था वे तो मूं कूं है महादेव जी है, हनुमान जी है, जो कोई देवी है, थोरा आपरा कुल देवता है, कोई सती है, जाओ फेरी दो, दवा और दुआ दोई करो। पण इणो ओ मतलब नी वे के हमें बाधा दी रीन, इयो करियो रोन, चप्पल नी पहरना, आ तो कोई बात ही नी है। तो इण चक्कर में ओरे भविष्य हूं खिलवाड़ मत करो, मारो कहणे रो मतलब हो इतो ही जे। अन दूजो, हाँ, वे कोई एड़ो बिरलो 1000 में कोई एक सही वे, बाकी हैंग ठग विद्या हो रही, लूट रिया मिनखों ने, हकीकत कह रियो हूँ। अन मूं मारो ही कहूँ, मूं को मारे रसगुल्ला जीमणा वे जण मूं काई कहूँ, बापसी खेताराम जी रसगुल्ला मतलब साड़ो। जीमणा वे तो ए मारे, नाम लूं बापसी रो। तो बापसी जदे स्थूल देह में विराजमान होता, जदे तो रसगुल्ले रो कदी एक टुकड़ो ही नी लियो तो हमें कीकर मांगे? आ तो बा मिनखों ने, मतलब, भोपा जिता ही है, यो भगवान रे चक्कर में थाने गुमराह कर रिया है। देवता कदी किन्नी यो नी के मने प्रसाद साड़ो तो हीज मूं भलो करूं। एक कोई आदमी सड़ियो एक खेजड़ी रे माथे। सड़ियो तो रो, पासो उतरी जे नी। ठेठ बरोबर टिंकोली सड़ियो न बी आवे, हमें हनुमान जी ने बा 500 रुपयों री प्रसाद बोली, हनुमान जी मने नीचे उतार दे, थाने 500 रुपयों री प्रसाद साड़ूं। बा उणरा कोई करम हमा होता, होले होले कोटो टूटतो टूटतो आयो आधेटे। आधेटे बेड़ू के आन बरोबर के हनुमान जी 250 रुपयों री पक्को रोट साड़ूं थाने। 500 आयो 250 माथे। थोड़ो होले होले बळ नीचो आयो, जण के बापसी पक्को के थाने 150 रुपयों री प्रसाद साड़ूं नीचो आओ। धीरे धीरे होले आयो बळे, आयो 100 रुपयों माथे। नीचो उतर, खेजड़े ने प्रणाम परा कर, के बापसी, हमें के इण खेजड़े माथे साड़ी, जको 500 रुपया मारा, अन 500 ना, 1000 रुपयों रो प्रसाद ऊ साड़ी। यूं करनो टू होयो रवन है। तो दुनिया तो है एड़ी, गरज वे जेड़े तो, अन दूजो कोई देवता ने मूं को धके मन्नत मांगो, सिर्फ इत्ती ज मांगो के हे भगवान सुख शांति दईजे। तीजी चीज भिखारी है जो भीख मत मांगो मिंदर में जान, अन मिलती भळे नी। जो देवता प्रसाद साड़ने हावळ करता वे, तो देवता हूं मोटो कोई भ्रष्टाचारी इण दुनिया में नी वे, ध्यान राखजो। आ तो रिश्वत वे। तो देवता कोई एड़ा पागल थोड़ी ज वे, जको रिश्वत लेन थाने हावळ करी। तो देवता रे उठे जाओ कोई मिंदर में, सिर्फ एक ही चीज मांगणी के हे भगवान सद्बुद्धि दईजे। सद्बुद्धि रही तो सब कुछ रही, जे थोरे मों सद्बुद्धि नी रही तो काई नी रहेला। सद्बुद्धि रही 4 रुपया होय नी तो हकरी जगह यूज होई। सद्बुद्धि नी रही तो या तो जाई जुए में, या हॉस्पिटल में, या मूं कूं कठी। अन एक भाई रे मूं साफ कहूं, देखो रिये बळोक राजी वो। ब्राह्मण रो दूध हो, अन कोई अठे ठेकों माथे हुगला पाणी पीना, तो भाई रे थोरो नाश वेला। भले रिये बळो, हाथवार बळो। अन मूं तो ब्राह्मणों नी सती वरण ने कह रियो हूँ, इणमें काई नी है, क्यों घर री इज्जत खराब कर रिया हो? अन माँ बहन रो ही भान रेवे नी, अन हाव सीर को इज्जतदार आदमी वेन पछे नाळी रे माथे मूं को कोई ए भसणिया ए बेता माथूं फिरे, कांई मतलब एक टके री इज्जत करनी, कांई लेणो हेणो? आ किन्नी भाई रे कोई वो, सती वरण रो कोई वो, कोई वो आ आदत वे किन्नी तो अजे बेगो है, क्यों घर धोन धोळो कर रिया हो, क्यों मूं कूं बापड़ो, अन उवां लुगाई री कित्ती हाय लागे थाने ठा है? कोई लुगाई किन्नी घर में जान पूछ लो, कोई पीए उन्नी लुगाई तो इतनी परेशान है, कोई हद ही बारे। तो थोरे धके हाथा जोड़ी है, लेण माथे आओ, अन बापू मने न्याल करो न, ओ तो शास्त्र में हेंगूं हली किन्नी निंदा करी है नी, तो करी इन हुगले पाणी री, इत्तो खराब बताड़ियो है ने। तो मूं हमें घणो मोटो तोणू नी, हमें मोड़ो वे, तो भोजनशाला संभालनी थे, अईं जाओ परा भूखा, बीजो कांई नी, लाई हेंग व्यवस्था करियोड़ी हुई खराब होई। अन मूं तो भाई एक मारी खराब आदत है, माइक लियो पछे कांई नीसो मेलणो मारी मन नी वे, करूं कांई। अन उठ कांई वो, हैं? चालू है? वाह, वाह, बढ़िया करियो। वाह। ठीक है, लई अईं जावी है। नहीं, तोई मूं बिल्कुल हालूं छूं। मूं मेलूं हालूं, हमें हालूं छूं। तो बस इनमें कांई थोड़ा थोड़ा जीमबो करी ठीक पड़ी, नी जण कांई एकदम अपणो कांई एक आदत है, एकदम उपड़ी। यूं। तो भाई रे बढ़िया प्रेम हूं मिलन रहीजो, अने उठे रेवो तो आवजो, मैं तो आवणो कही दियो। बीजो भाई रे देखो, हमें मारो परिवार है मोटो, तो भाई रे थोनी मूं पुरोहितों नी निवेदन करन कह रियो हूं, थे तो जुड़ियोड़ा ही जाओ, अन जुड़जो अन हाथे हाथे बा हेंगो नी जुड़न दीजो, ठीक पड़ी। ए अपोराई जे कोई बीजा है नी, अन इणु हम मोरा बापसी मती को, अन हम इयो को अपोरा बापसी। हाँ बा, बस ठीक पड़ियो कि मने खुशी होई न थोनी होई बा, थोनी आनंद आवी। हमा थे दायरो विस्तृत करो तो थोनी आनंद आवी। अन साधु यो ही बंधन नु मुक्त वे, जको आपरे माँ बापों रे बंधन में नी रियो तो थोरी बंधन में कदी नी रे, ध्यान राखजो। जको आपरे घरों रे, माँ बाप रे, परिवार रे, गोम रे बंधन में नी रियो तो थोरे बंधन में क्यों रे? तो इण हारू साधु ने कदी कोई जातिगत दायरे में बांधो मत। ए भाई, एक 5 मिनट बैजो मार काम में, सिर्फ 5 मिनट। 5 मिनट है जटी बो पसे उठजो, सिर्फ 5 मिनट। मूं रखूं यूं ही माइक। तो भाई रे थे बढ़िया आया, अन थन कोई किंतु ए देखो इत्ता तपे मो मंठा बिस में तपे वा। इण लाई कह्यो तो उन कूलर रो हो सके वो टेंट आळो। इण लाई कह्यो तो, पण जगह रे हिसाब हूं थोड़ी बीजो कमी तो इण कांई राखी कोनी, पूरो दिल खोलन इण कह्योड़ो तो जको सही जे जको करो। पण थन इत्तो तपियो है मंठा मो हिनोन हो रियो। देखो मूं तो अठे ऊंसो बिराजियो, अठे हवाई आवे कणी कणी थे, थन मंठा हेंगोन हिनोन हो रियो, मो मूं हजम रियो थोरी पीड़ा। क्यों मूं ही इण जगह इण भीड़ में यूं बैठोड़ो हूं, मंठा है, मूं आम आदमी री पीड़ा बढ़िया तरीके हूं हजम सकूं। पण तोई थे मारा हारू देखो इतनी गाढ़ राख अन मूं को ए ऊबा है, पगों रे माथे कांई निके तोई थारे मूं को भाव ने वंदन है। अन मूं को एड़ो भाव बणान राखो तो मूं ही घणी दौड़ दौड़न पासो आऊं अन बढ़िया हेंगो मिलन जाऊं। कटे कोई मारे तरफ कोई आगो अन पासो कोई ऊ है नी। अन ओ एक अपरो सेवा यज्ञ है। अन इणमो देखो पीपळूं लेन, कैरूं लेन, हात तरह री आहुतियों लागे समिधा री। कोई छोटो मोटो नी है, नैने हूं नैनो, मोटे हूं मोटो, हेंगो री आहुति री जरूरत है। रिपियों लेन मूं कूं करोड़ रिपियों तक अपरे सब एक समान है। मारे अठे भाव री कीमत है, कोई ऊ कोई बात है नी। बढ़िया हेंग आवजो, जुड़जो, अन बीजो ने मूं कूं जुड़न दईजो, अन थे मारवाड़ी क्यों, मूं तो कूं थूं ए अठे आरा वे यो नी लेन आवणो प्रेम आवे जगह लावणा। हैं? ओए को, हाँ, के पौंतरियो। एक भाई देखो, भले कोई जाति रा वो, हगायों पहला 7-7, 8-8 दिन भेज रिया हो, कटी रा कटी न फोटोग्राफियों कांई कर रिया हो थे हो। बा देखो, थोर पाए 2 रुपया है, तो मूं कूं हकरी जगह यूज करो। ए इयो कर कर क्यों धूड़ उड़ा रिया हो हेंगोरी? थोर जगह हाथा जोड़ी है देखो, ए रीति रिवाज जिता अपरा है, ए परा निभी तोई घणी, ए रीति रिवाज बिल्कुल गलत है। अन ए करा रिया हो, पसे होले होले मो संस्कारहीनता आ री है, पसे थोड़ा दिनों आ तलाक लेवण नी नौबत आ री है। आ इनो कारण आदो होई जे। अन एक भाई रे मायो बायो, मैं तो कहवण में कांई कमी राखे नी, थोर जगह हाथा जोड़ी है, ओ इंस्टाग्राम वालो डेरो करो बंद। ए देखो, ना, ना, पण हुणो तो खरी, मैं मार बैरों रो कयो जणो तो इयो इतनी तालियों बजाड़ी न हमें नी बजाड़ती है आधी। क्यों भाई? मैं थोरो पक्ष लियो जणो तो ए लाई छोकरा ही कित्ती बजाड़ी। मैं ओ कयो जणो, मैं कयो के आ तो धोखो करन कठी धूड़ खादी जणो थे कित्ती ताळे बजाड़ी है। अन हमें जको ए छोकरो घणी, मन ठा पड़ी री काई बात है। हमें छोकरो घणी बजाड़ी न थे कम बजाड़ री हो। ते मन हेंग ठा पड़े। थोर धके हाथा जोड़ी है, देखो, मूं बाकी इंस्टाग्राम रो विरोध नी कर रियो, मूं किण हारू करूं के मारे पाए हुणो, आठ केस आया था एड़ा अलग अलग समाजों के भाई मारी के किण के तलाक लीनी, किण के छोड़ी री, 10, सॉरी, उनमें आठ केस रे लारे इंस्टाग्राम रो हाथ होतो। हकीकत कह रियो हूँ, सिर्फ दो केस एड़ा होता जको इंस्टाग्राम नी हलाड़ती थी, बीजो आठ जणी इंस्टाग्राम देखन दौड़ी है। लो बोलो, एण हारू थोर धके हाथ जोड़ी है, भाई थोरो समाज है, कोई समाज री बन, थोरी माँ बापों री इज्जत है, अने मायो बायो बच्चियों जित्ती बैठी भाई रे देखो, थोरे हाथा जोड़ी थोर धके, मूं ओपन में तो एड़ो बयान दूं नी, इणू धके एड़ो कांड करियो, तो भाई रे थोड़ो होश विचारन करजो, पछ क्यों, पछ काम बीजो होई। खुली बात है, कोई लुका छुपो है नी। एण हारू भाई रे, थोरा मोको अन माँ बापों ने कह रियो हूँ, टेम माथे भाई रे बच्ची उम्र लायक होई, कोई हकरो बच्चो भाळ अन संस्कारी परिवार देख, उन टेम माथे फेरो दो, बा ठीक पड़ी। क्यों टेम खराब है, पसे अहीं एड़ा कोई कांड वे नहीं, हंगोरो ही नोम खराब वे। अन पसे मोको दोष दो, अन किणी कयो, एक जणे कयो, भाई ओ बाबो मने बदनाम करियो के माइकों माथे के 30-30 बरी, 35-35 बरी बच्चियों लेन बैठा। तो बैठा ही जे, इनमो कहवण कठे बात है, बैठा है तो खुलो कहूं, खुलो कहूं, इनमो कठे कहूं ही, तो पसे काई थे 60 बरी करन उने फेरो देओ, खुली बात है, लुका छुपो कठे। अन एक जणी तो थे जाणो झूठ बोलो, मारी एक आदत है, देखो, हमें मारो तो 36 कौम हैंग, मारो ही परिवार है, कोई वो बात है नी। अन एक मारी आदत है, कोई निजी मैटर घरो कोई लिखन दे तो मूं कदी सार्वजनिक करूं नी, क्यों बेइज्जती वे हैंगोरी। कोई जाति रो, कोई गाम रो, कोई घर रो, मूं कदी नाम नी लूं। हमें कयो, उण कयो, मैं हुणियो रो, बस बात खत्म। माऊ जेड़ो मने होश आयो, मारे दिमाग में आयो, माऊ दी जेड़ी मैं सलाह दी री, भाई, यूं यूं कर दे, ठीक पड़ी। तो भाई रे देखो, ए जित्ता ही कांड वे, इन कांड रे लारे आधो हाथ है माँ बापों रो। थोरे टाबरों ने इत्ता माथे साड़ो ही क्यों? अन बच्चियों ने हाँ पढ़ाओ, मूं कहूँ कॉलेज कराओ, पण आज 2 घंटा लेट आई न काले 5 घंटा लेट आई न माऊ पूछे ही नी। बीजो हर घर में एड़ो मैटर वे नी, माऊ सोनो है कि बच्ची कठे जा रही है न काई कर रही है, कोई सोनो नी है। माऊ एक बात ही सोनी नी है, पण मारा भेद भेळा वे जण ए काम वे, ध्यान राखजो। कोई कहे नी के माईतर कठे ध्यान राखे, माईतरों ने तो एक पल पल रो ठा है, बाप बाप रा धंधा जावे, माँ ने हेंग ठा वे, कीकर ठा नी वे। अन एक पहला काई होतो, हर परिवार में मूं कहूँ कोई एड़ो घटना बणती नी, तो घटना एक दिन में नी बणे, कम कम 2, 4, 6 महीनों पहला होळे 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 संपर्क वे, कीकर वे, पसे एड़ी घटना बणे। जणो काई करतो, कोई न कोई तो देखतो, भले काको वो, काके रो छोकरो वो, परिवार आळो वो, गोम आळो वो। पहला काई सिस्टम होतो, एड़ो कोई देखतो नी नॉर्मल गलती, जणो काको वो, बाबो वो, भले गोम रो वो, दो तीन भोगने में दे देतो उने उठे ज। माईतों ने तो कहतो ही कोनी। अन माईत पण रिये ही नी बळता। अन हमें बापड़ा मरे काई करे, जो काका बाबा पर जान घरे कहे नी, तो घरा हीदो अटू गळो पकड़े के थे तो मारे घरी धूड़ उडाणी सावो। के काई जणो ए बिगाड़ हो रिया है पूरा। अन दूजे में जो दो भाई है, एक बात कहूँ, दो भाई है, मोटे भाई रे मतलब एड़ो कोई मैटर वण आळो है, अन नैनो भाई जो धूड़ उड़ाई तो बाप रो तो उन्नी हागे नाम ही जेनी रे। खुद रे बाप रो नाम कुण खराब करी? तो एड़ो कोई कदी करे नी, मारी बात हुणो। अन एक टाबरों ने थे स्कूल में भर्ती करावण ने ले जाओ, उणु पहला मास्टर ने काई करे, मारसा, मारे पोतरो लाडको है जको काई थे हाथ लगावजो मती। पसे गेलो है छोकरो जको पढ़ी। हेंगो रे लाडका ही जोई, करोड़पति रे इतो ही लाडको है, अने रोड माथे बैठो नी उतो ही उन्ने ही लाडको है। मारी जोण में तो थे मिनख बणावणो वे नी, तो मारसा ने जान को मारसा ओ है, मारो नी, थोरो छोकरो है। हमें इन्ने कीकर सक्सेस करणो थोर माथे, नी पढ़े तो इयो कहन जाओ, जेको टाबर हुदरी। हाँ, हकीकत कह रियो हूँ। देखे भाई आपरी इच्छा। अन एक हर रविवार टाबर रा बस्ता चेक करो, घंटे भरी टाबरों ने टेम दो, केरा पया, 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 मोटी काई फाका ले उण पया रा। टाबर थोरी औलाद बिगड़ जाए तो उण पया रो थे करो काई। एण हारू भाई रे, घंटे भरिया टाबरों ने हंभाळो और बस्तो चेक करो। मास्टरों ने जान पूछो के टाबर टाइम माथे स्कूल आवे के नी आवे। उण टाबर ने पूछो के कितना पीरियड लागा, काई पढ़ियो आज, काई पढ़ायो। अन आज एक ही घर एड़ो नी जटे मूं कूं कोई न कोई घर परिवार रो सदस्य पढ़ियोड़ो नी है। बहन है, भाई है, काको है, माँ है, बाप है, हाव अनपढ़ तो एक घर में कोई है ही नी। तो कम कम इतो टाइम तो टाबरों ने दो, पण दे कुण? थाने तो मोबाइल आगे ऊंसावण टाइम नी, टाबरों ने कुण टाइम दे? आ हकीकत है आज री। अन इणूं धके थोड़ा दिन जो यूं ही हालतो रियो, तो थे देखजो ए बोंदरा है नी, थे देखो नी, ए उतरी रूंखड़ों नीसा, पैरी गाबा। अन थे मिनख है नी, ए कूदन सड़ो इण गाबा खोलन इण रूंखड़ों माथे, मने तो आ लागे हकीकत है। मोटी कोई मर्यादा ही नी है, एकदम बदतमीज होया रा मिनख, बच्चियों मोटी मोटी हाथड़ा उणा गाबा पैर री है। मने देखन शर्म आ री है, थारी बुद्धि भ्रष्ट होई री, कर काई रिया हो थे? भाई देखो, आ बदतमीजी एकदम नी है, नी हाले आ। आ करी जको घणी। अन जित्ता ही माँ बाप है, उन्होंने कहूँ थोरे धके हाथा जोड़ी है, बीजों रा क्यों भाव खराब करो? थोरी तो औलाद री बुद्धि भ्रष्ट होई री, बीजों री क्यों कर रिया उणने लारे लारे? कपड़ा तो कम कम व्यवस्थित पहराओ न। थोरे पाए पया है तो काई ओढ़ी बाई कटी ऊंसी के भाई गाबो ओढ़ीजे कोनी ना, आई होरी ओढ़ी बिनो कपड़े। हाव यूं काई करो मोटी? आ हकीकत हो री है एड़ी। अन मूं तो उठे बोर्ड लगाऊं, मूं रूं नी उठे बारे। जावते ही कंप्यूटर में बोर्ड कढ़ान लगाड़ूं के कोई ओसा गाबा पैरन आई तो मारे उण गेट में एंट्री नी है, बाहर बैठी रो भली। लगाऊं, खुली बात है। तो आ केड़ी फैशन है, इण फैशन तो मराए रा हकीकत में। भाई देखो, आ तो हाले नी। अन एक नैना नैना टाबर है नी, ओनी थे यूं बोंडी बोंय रा ने ए मत पहराओ। उण बच्ची रे हमें नैनी थके री हरम मन में उड़ री है, तो मोटी होई जण थोरे वो कंट्रोल में नी रहेला। पसे उणने लाज, होका, हरम काई नी वेला, पर थोरो ही नाम खराब होई। देखो, मूं तो आई बोलन माथो दुखा रियो हूँ भाई रे, मने काई को मिलणो नी। थे जाणो काई ठा बाबे ने काई मिलतो होई, मने तो हमा भूंडो ठीकरो मिली, भले दो तीन कोई एड़ा होई तो भले रिये बळी। हाँ, मारे तो आगे शहरों में लायणो ही लागोड़ो ने भले खिलाफ कर रियो हूँ। हाँ, बीजो तो मूं काई कहूँ। तो ही भाई अपोर तो पेट बळे, मैं का अपोर घर रा है नी, बे बोल कहन जाऊं, काई ठा दिन ऊगे काई वे। हाँ, पासो काई ठा मूं आऊं कि नी आऊं, काई ठा काई वे, दिन ऊगे काई वे, कण देखियो। आ देख भगवान री दया देखी तो और बायरो छोड़ियो। तो भाई रे देखो, टाबरों ने व्यवस्थित बढ़िया पूरा गाबा पहराओ, हकरी मूं कूं पढ़ाओ, अंग्रेजी पढ़ाओ। अन एक ए मिशनरी स्कूलों में पढ़ा रिया, उन्होंने कहूँ भाई रे, मात्र हिंदुओं ने, सनातन धर्म ने मानणी आलों ने कहूँ, ए जड़ों खराब मत करो, भविष्य है समाज रो। यूं टाबरों ने एक दो बर तक हकरे कोई स्कूल में या 1 साल तक थे यूं करो, मारो मोनो, 1 साल तक टाबर ने गोम री स्कूल में घालो, देखो हैंग होशियार हो जाए, काका ने काकी ने नी जण ममाल कटे बेंगलोर, ए फूटा। हाँ, हाँ, हो रियो है, मूं पूछ रियो हूँ टाबरों ने के ममाल गोम कटे, हम एक जण गोम कटे, एक पूना रो, तो मने के पूना, मैं के ले, उण बाप ने मैं के हिकाड़ ने होरो होई, काई कर रिया मोटी। अन एक माँ बाप मारवाड़ में उठे जावते ही देरोणी जेठोणी ने हुण सिड़ावण ने, जको देरोणी मतलब अठे देसावर रे नी, तो बापड़ी जेठोणी ने हुणावण ने उठे जान आ भाषा बोली, अठे री होशियारी पटकी। ओ काई? तो घर में घर री भाषा बोलो होरा हो। देखो, तोतो बोले बीजों री भाषा, राम राम अन जय सिया राम अन काई रा काई। कोयल बोले आपरी भाषा, ओ प्यूं प्यूं ज बोली, बीजो काई नी बोले। कोयल बोली जण मिनख कोन मोड़ी हुणन ने, अन तोतो बोली जण एक बार तो हकरो लागी, पण मिनो घोंटियो पकड़ी ने अटू जण टें टें जाई, ऊ राम राम भूल जाई। इण हारू खुद री मूल मातृभाषा है नी, उणने कदी मत पांतरो, जड़ों जुड़ियोड़ा रो। नी जण टाबरों ने इयों ने थे पूछ लो भली, मारवाड़ी तो हमको आता ही नहीं, तो मैं को काई आवे थन? मारवाड़ी नी आवे, मारवाड़ रा हो न मारवाड़ी नी आवे, तो थोड़ा दिनों थाने ट्यूशन लगाड़नो पड़ी टाबरों ने मारवाड़ी हिकावण हारू। ए जो टाबरा खुश हुए। अन एक भाई रे टाबरों ने देखो बा, अरे मारा सोक तार कलेक्टर बणी लई हजमी कोनी ने पहला ट्यूशन ने कंप्यूटर ने आ स्कूल ने अटे ने बापड़ों रो बचपन खत्म कर रिया थे। 2 घंटा, घंटो टाबर ने फ्री राखो, रमण दो। अन दूजो थोरे आपस में, ए बच्ची, भाई हम थोड़ी बोली रहन दे। बे भले हाँ मूं को पढ़ाओ, पण 2 घंटा टाबर ने घंटो फिर अपे काको, मतलब दोई भाई भाई नी बोल रिया हो नी, थे मत बोलो, थारे बेणे तो बोलो न गया आगे रही, पण उण टाबरों ने छूट राखो, और जहर क्यों भर रिया हो थे? आ हो री है हकीकत में। थे तो आपस में नी बणे, थोरे तो जहर भरियोड़ो है। रोक लगाड़ो उण काका रे सोकरा हूँ, थारे बोलणो नी, उणे घरे नी जावणो। अरे, मोरे क्यों जहर भर रिया हो रे? टाबरों री बात छूट राखो, थोरे नी बणे तो सो नी बणती, पण टाबरों रे आपस में एड़ो भेदभाव मत रखो, उनके थे रमो भेळा होन खूब बढ़िया प्रेम। अन एक देखो, छोटी छोटी टाबरों री बातों माथे मिनकों रा मर्डर होय रा, अन टाबर थोड़ा दिनों भेळा रमे। इण हारू टाबरों रे बा काई नी बिगड़नो है, आपस में दो थापों, इणे इणे बाई री ने इणे इणे बाई री, रोमे क्या करी, काई नी। उणने हारू थे थोरा रिश्ता खराब मत करो। भाई धके तो मूं काई कहूँ थाने, भाई मारा आपरो में, ये हमें माइक रखो, हैं? टाबरों मोबाइल रो अपन एक हुणो, ए अटे भाई मने तो बात आ ठा होती नी। अन बारे देसां रा बैठा है, विशेष करन बैरों। हमें कोराया जको तो पोंतरे में कोराया। पण हाव सरका थोने मिनख बणान भेजिया है, जो थोरे कोई चीज री कमी हुई होत नी, तो देखो दो कोन दीना रा। क्यों? भगवान ने ठा होतो कि उण दुनिया में हुणन नी कैपेसिटी किण में ही नी है। अन मिनख काई रा काई बोली। एक कोन है हुणन ने, दूजो है बाईपास। अपर सजती सजती चीज हुणनी, बीजे ने ऑटोमेटिक काढ़ देणी। एक कोन हुणो, दूजे हूँ काढ़ो। नाक दीनो रो, मुंडो दीनो रो, मुंडो एक दीनो, एनो मतलब काई है थोने ठा है? कम बोलनो, कम बोलनो। अन वसन रे माथे रघुकुल रीत सदा सली आई, प्राण जाए पर वसन न जाए। बोल रे माथे खरो रहणो। इयों बायरो है नी, बायरो बाजे ज्यों अवसरवादी मत बणो। बायरो बाजे जटीने तो कसरो जावे, उणनु कोई वैल्यू नी। अटीने पलड़ो भारी देखे का डब कूदन इण पलड़े में, अटीने देखे का इण पलड़े में, एक काम छोड़ो बा। तो जो भगवान रे थारे माथे रोमेकड़ा कोरणा होता नी है यूं, तो वो कोरन भेजे तो उणने उठे प्रकृति रे कोई कमी नी होती। तो हाव सरका थे मिनख, हमें तो कोराया जको तो कोराया। अन भाई अपोने तो ठा है नी, मने तो मिनखे ही जान कह्यो के बैरों ही कोरा री है। थारे धके हाथा जोड़ी है, हमें इणु धके कोरावजो मत, इणो मूं नुकसान बताड़ूं थाने, हकीकत है, झूठ नी। इणमो कलर आवे हरो, ओ कलर है गुली कलर। आसमानी मतलब नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक है। पहला ऊपर बूढ़िया कहता कि भाई आसमानी कलर एक नील, एक इणमो देवता कोंटो ले, हकीकत है। तो इण हारू भूल में हुई जको तो कोराया। इणु धके नया कोरावजो मती कोई। आ हकीकत है। पासी भाई अपन मने तो इने रीति रिवाज ठा है नी। मने एक जणे कह्यो कि आ कोरावे जको हुई कोम में ले नी। उण हुई हूँ बेरो बीजोड़े रे देखो करे तो संक्रमण काई ठा उणनो बीमारी अपर में कटी आई री देणो जाई। इण हारू भाई रे इन्नी ध्यान राखजो, एक टाबरों ने मोबाइल दईजो मती, मोटा होन हुणो। ओ, थे कठीने जाओ, मूं एक बात कहूं देखो तो काई करे, मारो तो माथो दुखे तो ही मूं तो बोलूं, मैं को कदाच बे बातों पोने पड़ी तो ही। बाप टाबर ने छाती रे माथे रमान राजी वे, मारा छोकरा तो लॉक खोले, खोल दे मोटा होन थारा लॉक। तो ए टाबरों ने मोबाइल दो, पण सोरा मोबाइल मत लईजो हाथों में, यों री तरंगों ही कैंसर रो कारण बन री है, हकीकत है। और मोबाइल तो घणो खराब है, ठीक है, घंटा 2 घंटा उपयोग करो। टाबरों ने घणो मोबाइल, टाबरों पढ़नो वे नी, तो मोबाइल हूँ दूरी बनान राखजो। अन चश्मा सड़ गया आंखियों रे, इत्ता इत्ता टाबरों रे, तो पछे मोटा होन काई करो, गाड़ी वालो कास लगाओ धके। तो ए मोबाइल मत देखजो घणो, पाणी हुकी जाई, टाबर पढ़ नी रिया है। अन एक भाई रे माँ बापों ने कह रियो हूँ, देखो थे बुरो तो मानजो मती, अन मारे तो यूं ही कहीं मिनख हर बयान ने तोड़ मरोड़न पेश कर रिया है। मने तो एक आदमी कह्यो, मूं तो देखो भोळो साधु हूँ, बा आवे ज्यों हिकावे ज्यों बोलूं रो। हमें वे उणनो अर्थ काई वे मने तो ठा है नी। उण कह्यो के भाई रे देखो हकीकत बात बता रियो हूँ, सोगन। उण मने कह्यो बा मोरे घरे होतो विवाह। विवाह होतो जको के भुआ रा न टाबर आयोड़ा होता, एड़ा मतलब 10-10, 12-12, 11-11 बरा टाबर होता। तो अपोरे तो के कोई पवित्र भाव तो एड़ो कोई भाव होतो नी। विवाह होतो तो टाबर टाबर हैंग हुता रा एक कमरे में हैंग। भाई बच्ची अन कोई अतो भेदभाव तो है नी भाई, घर रा हैंग टाबर है। ऊ के बा मूं उठ्यो पेशाब करने, ऊ के बा मूं हक्को बक्को रियो रो। मैं एड़ी घटना देखी, जके पसी बा एक तरफ हूँ मैं उणने धन्यवाद दियो। ऊ के हमके माइक में बोलो जण थे ओ बोलजो जण भाई रे थे भली अलग मत लईजो, मूं तो उण कह्यो ज्यों बोल रियो हूँ, थे उणने काई रूप में लेओ वो मने ठा नी है। उण कह्यो बा, ऐ देऊं हमें जदई मारे के घरे कोई विवाह वे या छुट्टियों पड़े जणो बच्चियों बच्चा भुआओं रा आयोड़ा वे, जणो मूं बच्चों ने तो हुवाड़ूं एक कमरे में, भले सोता 7 बर रा वो, 8 बर रा वो, 13 बर रा वो, 12 बर रा वो, बच्चियों ने हुवाड़ूं एक तरफ। अन मूं आप गुडे हूँ, तो मूं थोने कूं, एड़ो वे जणो तो भाई रे थे ही राखजो ध्यान, नी जणो तो अपरो पतन हो जाई। अन ए तो टाबर है, आकर्षित होन मूं कूं टाबर बुद्धि है, कोई भूल एड़ी परी करे तो रुला दे। अन आ मूं एक चीज भले कह रियो हूँ, ए जित्ता ही मतलब शरीर में शारीरिक विकृतियों आ रही है नी, ओ कठी न कठी खून खून क्रॉस वे। अन खून खून क्रॉस होणो आदमी ने कमजोर वणनो प्रमुख साधन है, ध्यान राखजो। गोत्र में आपस में विवाह करे ने, ए घणा मोळा है। लास्ट में जावती दो तीन पीढ़ी टाबर मोळा निकली, कुपोषित हुए ज्यों गळियोड़ा ने एड़ा होई, ध्यान राखजो। इण हारू जित्ती अपर बूढ़ियों परंपरा बणाई है, वो सब परंपराओं सही है। अन भाई रे थे टाबरों रे पाए हुओ माँ बाप, टेम दो टाबरों ने। नी जणा मोबाइल में रमता रमता आधी आधी रात रो काई रा काई देख रिया है, टाबर है। अन एक मनी एक जणे बताड़ी थी, कोई अपरा अपर कार्यक्रम रियो बताड़िया, मूं यो देख रियो तो कोई यो, भाई अपे तो एड़े फोन नी तो लॉक खोलना आवे, नी मारे पाए एड़ो फोन। अन एक भाई रे मूं देखो एक चीज याद आवड़ी, मूं भले क्लियर कर दूं। मारे नी तो कोई आईडी है एड़ी फोन रे माथे, नी मूं ओ फोन यूज करूं, नी मारो कोई अकाउंट है। एक जणे कोई काई ठा एड़ो कोई करियो विवाह, विवाह करियो न मारे नाम री किणी बणाई आईडी, अन उण माथे उण दावे जो बोलियो रो। अन उण तिलोक रे फोन रे माथे लिखन भेजियो के भाई बापसी रो मैं काई बिगाड़ियो न मारी बेइज्जती करी। जण उण के बा केड़ी बेइज्जती करी? तो ऊ के उण भेजियो फोटो के देखो बा रे आईडी मूं एड़ो आयोड़ो। तो मन तो ठा ई नी, मूं तो जाणो ही नी। तो भाई रे देखो, मारे नाम नी तो कोई आईडी है, नी कोई अकाउंट है। हम ए लाइव कोण करे, काई करे, मने आपनी ठा नी है। आई मूं क्लियर कर दूं। अन एक मारे नाम कोई उधार पया मांगतो वे, तो विश्वास करजो मती, आ मूं पहला कह दूं भाई रे। हाँ, खुली बात कहूँ, अठे लुका छुपो तो है नी। नी जण थे जाण काई ठा, भाई बा रे पाए रे न बा मंगाया, मैं कनी कोई पया नी तो मंगाया, नी मूं धकी मंगाऊंला। इण हारू भाई रे कोई ठगी नी वे, इण हारू मूं थोने क्लियर कर रियो हूँ। इयां तो मारे पे व्यवस्थित ही है, पण भाई देखो, घणो रो मामलो है, कोई एकड़ बेकड़ कोई एड़ो भाई बड़ी रो मो कोई नवो, तो ध्यान राखजो थोड़ी इण चीज री। एक काले होयो रो, मन तो बात ही ठा नी, उण के बा के हेमन मंगाए पया भरो, जण उण करियो फोन तिलोक ने, ऊ के बा तो कोई हेमन को मंगायो। पसे फोनो करियो हकरम होयो रो। हाँ, एक जणे एड़ो करियो। पर मैं कह्यो, मैं कहा, आई देव मारे पर नाम लीनो तो मैं कहूँ, आखे गाम रे मों ले जान नाम बदनाम करूँला मैं। मारे नाम क्यों भाई? मन तो कोई लेना देना ही नी। तो इण हारू इण चीज री भाई रे विशेष राखजो ध्यान। अन दूजो, ए तो मैं हैंग कह दिया, टाबरां वाला ने पूरा कह दिया। अन घर रो ही कह दियो, बीजो हम लारे तो काई रियो नी, करीब करीब। गौसर ओरन रो थोने ठा ईज है, घड़ी घड़ी कहणो कोई जरूरत है नी। अन बाकी करीब करीब तो है, कह रहे, लारे तो काई को रियो नी। अन री बात फूलों री तो आई मैं कह दी, देखो, जको जाति रा है, आप आप कुलदेवी ने मानो, कुलदेवता ने मानो, या थोरो जके रो भाव है, मारो उणनो कोई ना नी। जो कोई विश्नोई है, तो मूं कहूँ थोरे जाम्भो ज्यूं बड़ न काई मानो उन, अन थोरी आस्था बीजा देवता हूँ है, हकरा देवता हूँ, तो भले मानो, उन मारो ना नी है। मैं इयो तो कह्यो कोनी, भाई कोई विश्नोई जाति रो है, मैं इयो कह्यो रो कि भाई जाम्भो जी ने छोड़ न तू खेताराम जी ने मान, जाम्भो जी ने मत मान, आ तो मैं कही नी। गुरु तो हेंगू पहला है। अन थोरे चौधरी है, तो मूं कहूँ थोरे राजा राम जी थोरे मूं कहूँ भले कठे भमण नी जरूरत है। मानो उन्ने, अन थोरे कुलदेवी कोण है, उन्ने मानो, भले थोरे ग्राम देवता हुवे, उन्ने मानो। देवासी है तो थोरे जैतराम जी है, भले थोरी कुलदेवी है कोण है, राजपूत है तो मूं कहूँ रामदेव जी है, शांतिनाथ जी है, खैर राजपूत, रामदेव जी सती बन रहा ही, हेंगो रही है, देवताओं तो बीजोड़ा ही हेंग देवता वही है। अन पुरोहित है तो मूं कहूँ खेताराम जी ने मानो, खुदरी देवी ने मानो, या है शिक्षा क्षेत्र में भाई आत्मानंद जी होया, सुखदेव जी होया, या भले घणी साधु अपर अपर, उन्नु मारो ना नी है। पण ए फूल मूं जणो ले रियो हूँ, इण चक्कर में देखो, इणनी आड़ में बीजा काम हो रिया है। इण हारू मूं ए ले रियो हूँ। अन एक रे हाथे तो एड़ो काम होयो, मूं थाने काई बताड़ूं। इण फूल री चक्कर में तो उण बैर मने खुद ने सिट्ठी लिखन दी। एक बीजे थिरु देराई के बापसी ने दे, मैं पढ़ी जको मारे जमी खिसकी। आज हूँ 4 साल हुई, उण पसी मैं फूल लेण हारू करिया। उण कह्यो, मारो होरो लेन गयो एक भोपे पाए, अन घरोणे री हो, खानदानी ठिकाणे री गवाड़ी री नारी, यो मोळी नी। अन थोरे भोपो के झाड़ो देणो पड़ी ने, इता दिन लावणी पड़ी ने, बाप रे होळो तो भोळो। अने उणे एड़ो काम करियो बा, मूं काई कूं थने माइक रे माथे। उणी बापड़ी री इज्जत गी करी। अने दो तीन बार उणे हाथे एड़ो होयो। पसे चौथी बार ऊ लेन आयो मारे उठे मंदिर माथे। जण मैं काई बानो काढ़ियो थने ठा है? उण कह्यो, बापसी, हमें मने जो उण मारो होरो जी भोपे पाय लगा, क्यों होरो है, मूं इने धके तो काई कह नी सकूं। अन मारे हाथे काई होयो, मूं इने किन्नी नी कह सकूं, परिवार नी मारी इज्जत जा री है। तो हमें मने जो उण भोपे पाय लेगो अन तीजी चौथी बार हागे मारे हाथे आ हरकत हुई तो हमें मारी सहन शक्ति है नी, अन मूं फांसी खान मरूं। जण भाई मने दया आई। पसे मैं एक बानो काढ़ियो। मैं उण आदमी ने कह्यो, हमें मैं कोई भोपे पाय परा लेगा तो मैं कहा, इयो नी कह्यो कि इण हाथे एड़ो होयो होक नाक, मैं इयो कह्यो, मैं कहा, परा भोपे पाय लेगा तो बापसी रो दो ना खत्म हो जाला। मैं उण डरायो, बीजो तो काई कहूं। अन उणने काई नी होतो, सिर्फ तनाव ग्रसित होती, क्यों हऊ रो हबा होतो थोड़ो तेज, हऊ आखो दिन उणने करती टॉर्चर, इयो करन उणने चिंता कर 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 थोड़ी हुई री दिमाग री प्रॉब्लम। अन थे नी मानो, उणने दोई सिटोड़ी आंगलियों उण भोपे मुंड मुंड फ्रैक्चर करी री। सोगन खान कह री हूँ, आ तलवार माथे हाथ दूं आधी रात रो, झूठ हुए तो निमो। गुरु माय सोगन। अन 35 वर री बापड़ी बाई होती। बस काई, तो पसे मूं ए लूं नी तो काई करूं बताओ थे। तो वो देवता हुए तो या तो मूं कोने भोपे ने करे दंडित, या जके देवताओं री आड़ में भोपा लोग एड़ो काम कर रिया है, उण मिंदर रे ट्रस्ट ने एक लेटर पैड जारी करनो चाहिए। कोई देवता वो है जको घूमे नी कि हमारे देवता किसी के अंग में नहीं आते, या किन्नो ही भाव नी पड़ रियो है। अई भले पूजो, भाव आन यो नासा कूदा ने कर रिया हो तो फर्जी है, एड़ो जारी करो या उण भोपो माथे कार्रवाई करो, तो मूं काई नी करूं। इणने आड़ में व्यभिचार हो रियो तो मूं साधु मारो फर्ज है कि इण दुनिया ने उण बंधन मुक्त करनी। पासो मने बापसी रो आदेश हो तो बीजो है कोई जा, ले जान दईजो देनी, तीन पौंडा लारे हिरे की कोई हाथ घाल ली। काई आ तो ठीक है, महादेव री न गायत्री न गुरु महाराज कृपा होती, अन मूं कूं एड़ा वीर अन एड़ा ही मैं तो लेन आया ही जो, काई कोई अंटाले बाबो, काई दुखी होता घरा बापड़ा हमा सूटा हूँ बबाड़ू। तो इण हारू देखो, मूं कोई किन्नी खिलाफ नी हूँ, जके रे फूलड़का देणा हुवे, आरो मूं दो, ए थोरो नाम लिखे, अन इने ऊपरों देखो भाई हरी रे, कणी तकलीफ तो गाड़ी बेती बेती खोट माल वेरी, उणने कोई मोटी बात है नी। बाकी इण वजह हूँ कोई तकलीफ है तो वा मारी पूरी गारंटी। बीजो तो भाई मूं काई कहूँ। अन बीजो हम भाई देसावर जाणो होवे न, कपड़ा हकरा लावणा होवे न, या घर में ऑर्डर हलाणो होवे, जणो हो हो करन उणनो मार पाए कोई इलाज है नी भाई देखो। हाँ, तो बीजो तो मूं काई करूं। अन पसे घर रो धणी लुगाई रे माथों अगरबत्ती फेरी ने, ए मारी माँ, थोरी बुद्धि भ्रष्ट हुई, लुगाई ने माँ बणा रिया। ए, हमें तो मूं बंद करूं पूरो। तो हमें हुणो, मूं प्रसाद तो कोशिश तो देवणी, मारो तो भाव है देवणी जे, थे अड़बड़ाटो नी करो, तो भाई भले 2 घंटा सो लागता मूं देवण ने तैयार हूँ थाने। हावळ लेणु आओ, पण अजे टाइम है, हैं? तो मूं यूं करूं, जाऊं परो भोजनशाला में, भोजनशाला चेक कर, 2 मिनटों अठे पासो आऊं रो। हाँ। हाँ, ओ करो रो। नहीं, ओ करो रो, 1 मिनट। करो रो, 1 मिनट हो, सिर्फ 2 मिनट। पसे यूं करो, थे मारी बात मानो जणे यूं करो। मूं हमें आऊं रो, भाई, ओ पूरो होयो रो, अपर डेरो मूं बोलियो रो। अन यूं ही मारे तो जीव हमू जैन मन समाते, मूं ठेठू मन शौकी नी बैठो रूं। मूं आऊं रो या तो ओटे आऊं या कटी बीजी हकरी जगह भाळूं। हुणो, जो लेणु आवता हो तो मूं हेंगो नी प्रसाद दूं। अन थे अड़बड़ाटो करन भगदड़ मचाओ तो भाई रे मूं ही गम खाऊं, बीजो तो काई करूं भाई। अन थे पसे काई करो, ऊ जोणे पहला मूं लूं, ऊ जो मूं देन हेंगो नी जाऊं। जेड़े पाड़े भजन होता रही, मूं लेण सर यूं करो, पहली इण रेलिंग में बैठा जकोन दूं री। पस ए रेलिंग आळा या तो अठीन मेलूं रा थोने, अन नवोन लाऊं मो, पस इयोन देन इयोन इयो कर करन अब करो तो पार पड़े रो। अन इयोर मो इयो करो, दो धोमा भरन कोई कन्या होवे, बढ़िया कोई कार्यकर्ता होवे, उन दो देखो इयोन मायो बायोन दे री ऊ, हेंग हमीज दे रा री। जी बस। अन आदमियों देऊं री, मारो भाव तो भाई ठेठ अटूं लगाड़ अन बारे कुण ऊबो रोड माथे उन्नी मूं जाणो, मूं व्यक्तिगत मूं खुद दूं। पण थे यूं अड़बड़ाटो करनियो, हैंग यूं करो, जणो तो भाई रे हाळे आवे नी। अन उल्टा है बीजुड़ा है आयोजक मंडल मार माथे री बळी भाई भगदड़ मचान हैंग अव्यवस्था करी। अव्यवस्था नी करो, लेण सर आओ जणो तो भाई मारो तो भाव होए मूं दूं। बीजो तो भाई मूं काई करूं। तैयार हो। बोले सतगुरु देव की। ए सिर्फ 2 मिनट रुक जाओ। अन एक काले मदुराई है, वहीं थोने नेतो दियो। अन बढ़िया आटी भाई रे तन मन ऊं केड़ी बढ़िया रैली राखी, मूं कहूं भाव हूं केड़ो बढ़िया करियो। अन मारी एक भाई री आदत है, देखो, मूं जटे कार्यक्रम करे, हमें उठे थोरे हैदराबाद में होयो। जण इयो मने कह्यो, मने के बा, ए के दो जणा री बळिया रे। मैं के क्यों भाई? के ए के भाई इतो कार्यक्रम करियो न बाबे धन्यवाद ही दियो नी। मैं कह देखो, मारी आदत है, मूं मुंडे रे माथे होबा करूं नी, बीजे गांव में जान करूं होबा। मुंडे रे माथे क्यों करनी? भाई जटे गांव में कार्यक्रम होयो उठे नी, हमें ले कड़पारी में आज होबा करी अठे। अन थोरी करूं काले कठे जाऊं, मदुरई करूं। पौंडीचेरी हूं ऊ हकरो करी तो उन्नी धके करूं। हमें थोने तो हेंगो नी ठा ई जे किण करियो न काई करियो, पूरो नी ठा है। अन उन्ने उपरांत भी बढ़िया व्यवस्था करी, रैली केड़ी व्यवस्थित, घणी थोरा भाव, हेंग मूं तो कूं पूरा फूल लेन केड़ा माळियों लेन उबा रिया बा, मने खुद नी आतो दिखी ज रियो, मारे क्यों आंख्यों कोन इयो। तो इन थोरा भाव मूं कूं इन्नी तो कोई मार पाए बोलण ने शब्द ही नी है, अन मूं कूं इन कहवण नी कोई मार पाए कोई है ही नी, कीकर कूं मार पाए व्यक्त करने कोई भाव ही नी है। अन बढ़िया मूं कूं जगह ही कम पड़ी थे इतनी जेज हूं इतो तप रियो है, अन ए अंधारे में आपने दिखे नी, इन ए कम कम 10 लेन है, ओळ दोळे ने एक लेन नी है, और लारे मतलब छह-हात जणा एक आदमी रे लारे उबा है। मतलब आ 10 लेन बणे जिती आ पाड़े बैठी ने हिलियो नी एक ही। भाळो नी बा इयों रा भाव। काई इतनी जेज होया इयों उबा है तो मने क्यों दिखे कोन? अपे तो अठे मंसों रे माथे बैठा हो मस्ती हूं। अन ए कीकर उबा दोरा हो नी। भाई धन्यवाद है इयों ने। अन बीजो भाई रे जित्ता ही 36 कोम रा आया, मारी तरफ हूं थाने खूब साधुवाद, बढ़िया करजो मूं कूं व्यापार, 2 रुपया ले जान माइतरों ने दईजो, कोई खराब आदत पड़ियोड़ी वे तो काई नी, जब जागे तभी सवेरा, आज हूं हाथ पाणी लईजो, सोगन लईजो कि मैं एक आदत मारे जीवन में आ छोड़ूं, तो थारो जीवन होई उज्जवल, थारा माईत खुश होई, मूं ही खुश होऊं कि भाई मूं वजे बेणन किन्नी जीवन सुधरियो। अन जित्ता ही कार्यकर्ता प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप हूं जके ही इन कार्यक्रम में निमित्त मूं कूं टाइम दीनो, काम करियो, उने हेंगो नी साधुवाद, अन करियो जके ने तो है ज भाई, लाई पूरो दिल खोलन पूरो खर्चो करियो, मारी तरफ उन्नी साधुवाद बढ़िया, अन इयो ज मूं कूं बढ़िया हकरे काम रे मो धन लागतो रे, सदुपयोग में काम करो बढ़िया, अन मूं कूं भाई रे बीजो तो मूं काई कूं भाई। बोलो उमापति महादेव के। अन एक भाई रे, मूं पासो कह दूं कि मारो जीव रहे नी। भले हो सके कोई बीजो आयोड़ो वे न धक्को धुंबो लागो वे तो भाई रे अड़बड़ाटो तो मनी दो बार भीड़ में होयो रो तो किने कहूं मुई। तो थे इयो जाणजो मती भाई मैं उठे उण बाबे मैं तो उठे भाव हूं ज्ञान भाई मने इयो होयो। आ एड़ी जाणजो मती मैं क्यों मने आ घड़ी घड़ी आ ईज बात खटक रही है। इयो। क्यों भीड़े भाड़े में देखो, वे रे भीड़ में तो वे रो। क्यों कोई किन्नी जाणे नी, ऊ जाणे मूं धके जाऊं, तो ऊ जाणे मूं जाऊं। तो एड़ो वे रो। तो छोटी मोटी एड़ी भाई रे आगी लईजो मती। अन मारे हारू आया, तो भाई रे व्यक्तिगत थोने भोजन री व्यवस्था मन ठा है, बढ़िया ईज करी है। क्यों आज मारे तो देखणो, पण मन हेंग ठा है। इन्ने तरफ फुल छूट होती, तो भोजन भाई रे हेंग लेन जावजो। हो सके थोरे 1 घंटो मूं ले आऊं पड़े। थोरे मन ठा है घरे पांच पकवान है, पण तो आ एक गुरु महाराज री प्रसाद है, आ भोजन थे जरूर लेन जावजो। इतो मूं थोने आग्रह करन कह रियो हूं, कोई भूखो जावजो मती अठो।